उनका पति आर्मी में नौकर थे। उनकी पत्नी, उनकी बड़ी बहू, ये तो सब सुनते हैं आजकल, सबको ज्ञान है कि नाम लेना चाहिए, गुरु बनाना चाहिए। जीवन में सबसे पहले इंसान को गुरु बनाना चाहिए। बेगुरे निगुरे आदमी का उठना बैठना अलग, चंचलपन होता है। गुरुमुख हर समय देखना, उसका बोलना, उठना बैठना कुछ अलग होता है। निगुरे चंचल होते हैं, गुब्बारे की तरह फूलते हैं, अभिमान होते हैं। तो उनको दोई जी सत्संग किसी से सुनते थे, टीवी में सुनते थे कथा, तो सब लोगों से सुनते थे कि गुरु जीवन में बनाना चाहिए। मैं आपको अभी 10 दिन पहले की बात बता रही हूँ। तो कहते हैं कि मैंने सोचा कि गुरु तो ऐसा बनाना चाहिए जिनसे हम दिल का दुख भी सुनाएं, क्योंकि माँ बेटी का मन होता है कि अपना दुख मैं माँ से सुनाऊं। तो गुरु भी जन्म जन्मों की माँ होती है। कहते कि जीवन का सौदा होता है। कहते बड़ी जगह हम दोई जी जब फौजी छुट्टी आते थे तो बड़ी जगह गए, आश्रम में काफी संतों के पास गए कि चलो नाम दीक्षा ले। कहते गुरु ग्रहण करना जान के, पानी पीना छान के। कई लोग नाम दीक्षा लेते, बाद में बोले, नाम तो ले लिया पर मन उधर है नहीं है, तो क्या फायदा? इसलिए इंसान को अपनी बुद्धि सेंटर में रखना चाहिए, गुरु की पहले परख करना चाहिए। कहते कि बड़े आश्रम जाते थे हर छुट्टी में, जब भी फौजी आते थे तो काफी आश्रमों में जाते थे, पंजाब में कोई कमी है? कहते कि मन नहीं जचा। देखो, गुरु बनाए नहीं जाते, पिछले जन्म के बने, जिनसे हमारा संबंध होता है, जिनसे हमारा पूर्व संबंध होता है, उनकी कथा हमको अच्छी लगती है और उनके दर्शन करने को बार बार मन करता है। उनकी सब लीलाएं हमको अच्छी लगती है। जैसे भगवान कृष्ण चोरियां भी करते थे तो भी हमको अच्छे लगते हैं, प्यारे लगते हैं, सब प्रेम करते हैं। भगवान कृष्ण जो भी लीला करते थे सबको अच्छी लगती है, क्योंकि वो भगवान है और हम उनसे प्यार करते हैं। तो कहते काफी हमारा संबंध उधर नहीं था। संत सब अच्छे, संत कोई माड़े नहीं होते। कहते शायद हमारा उधर संबंध नहीं था, लेकिन काफी जगह गए, हमारा मन जचा नहीं। पहली बार महाराज कुछ दिन पहले उनके घर में सप्ताह में गए, तो पहले दिन गए, दूसरे दिन उनकी जो बहू रानी वो मेरे से पूछे, "देवी जी, एक बात पूछूं?" मैंने कहा, "कहो।" कहती, "महाराज जी नाम दीक्षा देते हैं?" मैंने कहा, "क्यों?" "ऐसे देते महाराज।" मैंने कहा, "हजारों शिष्य महाराज जी का जम्मू में देखना और पंजाब में भी है।" बस उसका दिमाग उसी दिन से लगा कि देवी जी, कृपा करके मेरे को नाम दीक्षा दिला दो। मैंने कहा, "पहले अपने पति को मनाना।" कहती, "नहीं, आप उनसे कह दो।" मैंने कहा, "भाई, जिनको प्यास लगी वो पानी के पास जाएगी, पानी तुम्हारे पास आएगा? आपको प्यास लगी तो आप पानी के पास जाओ। ये तो भगवान की कृपा कि संत आपके घर आए हैं, बिना हरि कृपा मिलू नहीं संता।" जब जब भगवान की कृपा होती तो संत घर में आते। मैंने कहा, ऐसा शुभ अवसर तो कभी मिलना ही नहीं। कहते कि देवी जी, बीमारी एक है। मैंने कहा, क्या? कहते कि मैं हर बात का वो करती हूँ, तर्क वितर्क करती हूँ, मेरे को बहुत क्वेश्चन आते हैं, तो मैं जैसे कुछ पूछना होता तो मैं चाहती हूँ मुझे ऐसे गुरु मिले कि जिनसे मैं अपना का सब हाल सुनाऊं। कभी बच्चे का जन्मदिन हो, हमारे घर भी आए, क्योंकि गुरु ही तो होते हैं एक, जिनसे हम अपना दुखड़ा सुनाएं और वो हमको, मतलब, हम पर बार बार हमको दर्शन दे। ऐसा नहीं हो कि हमको दिल्ली बम्बई जाना पड़े, तो हम गृहस्थी इतना दूर कहाँ जा सकते हैं? तो महाराज जी, मैंने कहा, तू 7 दिन पहले कथा सुन ले, महाराज जी के दर्शन कर ले, मैं कुछ नहीं कहती। मैंने कहा, मैं कुछ नहीं कहती, मैं तो तेरे से ये कहती हूँ कि बहुत सारे शिष्य महाराज जी के, मैं भी उत्तराखंड से यहाँ जम्मू में आई हुई हूँ, चौथी राजधानी। मैंने भी बहुत सारे संत देखे, लेकिन अब तो मेरा मन इतना खुश है, मैं इतनी निश्चिंत हूँ कि मुझे भटकने की कोई जरूरत नहीं, मुझे ऐसा लगता है। तो तू भी देख ले। 4-5 दिन हुए कथा करके, बस फिर तो उसने छत पे लेना मेरे को, बस कथा ही महाराज जी की बात सुनानी है। महाराज जी ने आज ऐसा बोला, मेरे दिल को महाराज जी के प्रति हो गई श्रद्धा, बस अब आप कृपा करो देवी जी, आप ऐसी कृपा करो कि हमको महाराज नाम दीक्षा दे। मैंने कहा, "चलो, मैं तो कोशिश करूंगी, पहले भैया को तो मना।" कहती, "नहीं, मुझे डर लगता है।" फौजी है, एकदम से नहीं बोल सकती। मैंने एक दिन कहा, "भैया, आपने नाम दीक्षा ली कहीं से?" कहते, "देवी जी, अभी तक तो नहीं ली।" मैंने कहा, "लेना चाहते कि नहीं?" कहते, "लेना तो काफी दिन से चाह रहा था, पर संजोग नहीं बनता।" मैंने कहा, "वो क्यों?" कहते, "मन नहीं जचता कहीं।" तो शाम को ऐसी बात हमारी हुई, सुबह महाराज जी अभी उठे ही थे, तो महाराज जी की सेवा करते थे वो कमरे में, महाराज को पानी पिलाना, महाराज के चरण दबाने, महाराज को व्यास गद्दी में लेना लाना, वही कथा करा रहे थे। सुबह उठ के महाराज जी ने ऐसा आत्मज्ञान का सत्संग उनको सुनाया, कहता कि ऐसा सत्संग मैंने आज तक सुना ही नहीं, मेरा दिल रोया। अभी शाम को मेरी बात हो रही थी, मैंने महाराज से थोड़ी बोला कि महाराज जी, फौजी ऐसा बोल रहे ना। देखो, अंतर्यामी संत कितने होते हैं। ऐसा आत्मज्ञान सुनाया महाराज जी ने उनको सुबह। महाराज जी को कोई पता नहीं था फौजी का ये विचार बन रहा, फौजण भी ऐसा बोलती है, लेकिन ऐसा सत्संग महाराज जी ने आत्मज्ञान का सुनाया। सुबह पानी पानी हो गया। कहता है, आज मेरा दिल रोया और मेरी आत्मा कहती है अंदर से कि ऐसा संत सजना तेरे को नहीं मिलना, अभी तू झुक जा, ये तेरे पास मौका है सजना। ये मैं आपको 10 दिन पहले की घटना, बात बता रही हूँ। बहुत सारे अनुभव हैं, इसलिए हम बड़े भाग्यशाली। हाँ, एक इसी जम्मू की लड़की, वहां उधर शादी हो रही बेचारी, उसकी माँ पठानकोट होगी, तो जम्मू उसके नानके है। कहती, मैं बड़ी छोटी सी थी तो महाराज का सत्संग सुनती थी अरणी आश्रम में। कहती, जब मैंने कथा सुनी महाराज जी की तो मेरे को लगा कि मैंने इन्हें महाराज जी को कभी देखा है, इनकी कथा सुनी है। आती और नाचती आगे, बड़ी खुश होकर नाचती। तो बाद में रात को 12 बजे स्कूटरी में इतनी दूर से आई, कहती कि आज मैं पूछने संत है कहाँ के, मैंने इनको देखा था छोटी उम्र में, तो ये संत है कहाँ के, इनकी कथा सुन के इतना आनंद आता है कि जैसे मैंने बचपन में सुने थे, ऐसा मुझे लगता है। तो वो भी आई बेचारी, उसने भी बताया, कहती कि ऐसे संत जीवन में बड़े कम मिलते हैं, भगवान की कृपा हो तो मिलते हैं। कहने के बाद सज्जनों, संतों के बड़े अनेक चमत्कार होते। चमत्कार संत नहीं करते, चमत्कार भगवान कराते हैं। लेकिन संत अपने मशहूरी नहीं करते और लोगों को ये नहीं कहते। भगवान श्री राम जी ने कभी नहीं कहा कि मैं भगवान हूँ, मेरी शरण आकर के मेरा नाम लो। नहीं, जो असली संत होते हैं उनके देखने में भी इंसान को शांति मिलती है। वहां जहां बैठते हैं वहां भी अनेक अनेक चमत्कार होते हैं, ऑटोमेटिक चमत्कार होते हैं। संत खुद कोई चमत्कार नहीं करते, ऑटोमेटिक उनके बोलने में, उनके देखने में, उनके चलने में, उनके कथा सुनाने में लोगों को आनंद मिलता है और लोगों को चमत्कार दिखते हैं। संत अपने आप को कभी नहीं कहते कि हम भगवान हैं, हम आपका कल्याण करते हैं। हमारे महाराज जी बड़े सीधे और सरल और सादा, हर संत ये आपके सामने कहते हैं। मैं तो आपसे यही कहती हूँ कि आप बड़े भाग्यशाली हैं जो ऐसे महापुरुष मिले हैं। देखो, सुबह से महाराज जी इतने थक चुके। पहले महाराज कथा कर रहे थे पंजाब, फिर महाराज तीर्थों में गए गाड़ी लेकर के। किसी कुला के लोग थे, उन्होंने कहा कि महाराज जी, हमको एक बार तीर्थ करा दो। वैसे तो बहुत जाते हैं लोग, लेकिन हम गुरु के साथ तीर्थ करना चाहते हैं। देखो, वृक्ष कबहूँ न फल भंगे, नदी न सींचे नीर, परमारथ के कारण साधु न धरा शरीर। महाराज जी ने एक दिन भी नहीं आराम किया, तुरंत दूसरे दिन तीर्थों में चले गए। तीर्थों से आकर के 18 तारीख को ही आए, तो 18 तारीख से सुबह से महाराज जी 7-8 बजे से महाराज पूजा कर रहे हैं, अभी तक बैठे थे। है तो शरीर ही है ना, थकान भी होती है, हमको थकान होती है, लेकिन महाराज जी देखो आपके सामने संत भी कितने सुंदर अच्छे अच्छे बाहर से बुला रहे हैं, ताकि घर बैठे ज्ञान रूपी गंगा, घर बैठे आप लोग संतों के दर्शन का लाभ लें और हरि कथा का लाभ लें। इसलिए कहते हैं, संत का शरीर हमारे लिए, संत का जीवन हर क्षण हमारे लिए। तो मैं तो भगवान से ही कहती कि हम बड़े भाग्यशाली हैं। परमात्मा, मैं खुद सोचती हूँ, मैं खुद सोचती हूँ, आप सोचो ना सोचो, पर मैं सोचती हूँ कि परमात्मा, कभी मैंने कोई अच्छे कर्म किए होंगे जो मुझे ऐसे गुरु रूप में माँ मिले। ये मैं सोचूं कि ये मेरे अच्छे कर्म है। तो सज्जनों, लाभ वही लेते हैं जिन पर राम कृपा होगी। सज्जनों, जो आज हमको समय है वो कल नहीं होगा, इसलिए खूब लाभ लें। आज सातों दिन हो गए, 7 दिन हो गए, 2 दिन बाकी है। काफी सारे दानी है, खूब दान करते हैं, लूट सके तो लूट ले राम नाम की लूट, अंत काल पछताएगा प्राण जाए जब छूट। अभी हमारे पास बहुत ज्यादा भी नहीं है, 2 दिन का मौका। अगले साल के लिए पता नहीं हमने रहना नहीं रहना। खूब दान करो। भीष्म पितामह जब पांडव, धर्मराज युधिष्ठिर, पांच पांडव भगवान कृष्ण के साथ भीष्म पितामह के पास गए, तो पांडव कहते कि धर्मराज युधिष्ठिर कहते, "पितामह, आपकी कृपा से हम राजे हो गए।" जब कौरव पांडव का युद्ध समाप्त हो गया था, पांडव जीत गए थे, धर्मराज युधिष्ठिर राज सिंहासन में बैठ गए थे, तो पांच पांडव कहते, धर्मराज युधिष्ठिर कहते, "पितामह, आपकी कृपा से हम राजे हो गए, बताओ हमारे लिए क्या आज्ञा है?" क्योंकि भीष्म पितामह राजा भी थे, संत भी थे और तो भीष्म पितामह ने कहा कि बेटा, मैं बहुत खुश हूँ, बड़ी प्रसन्नता है मुझे, आज इसी दिन का इंतजार कर रहा था बच्चे मैं, जो आज सुनने को मिल रहा है, इस दिन का इंतजार कर रहा था। आज मैं बहुत खुश हूँ कि आप राजे बन गए, लेकिन मेरी आज्ञा यही है, ध्यान दे के सुनना, क्या कहते भीष्म पितामह कि बेटा, मेरी यही आज्ञा है आप पांडवों के लिए कि गृहस्थी को आलसी नहीं होना चाहिए। क्या कहा? कि गृहस्थी को आलसी नहीं होना चाहिए। बहुत खुशी की बात है कि आप राजे बन गए, लेकिन गृहस्थी को आलसी नहीं होना चाहिए, खूब उद्यमी और कर्मवीर होना चाहिए। और एक बात का विशेष ध्यान रखना बच्चे, क्या कहते भीष्म पितामह, एक बात ना का विशेष ध्यान रखना चाहिए कि गृहस्थी का दसवां हिस्सा दान में ना गलत जगह लगेगा, इसलिए दान करना और यज्ञ हवन करना तो पांडव ने किया था। तो गुरु महाराज जी आ रहे, सब लोग उठ के स्वागत करेंगे। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय। सुस्वागतम गुरुदेव, शरणागतम गुरुदेव, स्वागतम गुरुदेव, शरणागतम गुरुदेव, स्वागतम सुस्वागतम शरणागतम गुरुदेव। स्वागतम सुस्वागतम शरणागतम गुरुदेव। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो नमः। ॐ मङ्गलम् ओंकार मङ्गलम् गुरु मङ्गलम् शरणागतं गुरुदेव। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनूं देख लैण दे। रब मेरा सतगुरु आया, मैनूं देख लैण दे, मैनूं देख लैण दे, मत्था टेक लैण दे, मैनूं देख लैण दे, मत्था टेक लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनूं देख लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनूं देख लैण दे। सूखे बूटे हरे बनाते। एह् तां माली बन के आया, मैनूं देख लैन दे। एह् तां माली बन के आया, मैनूं देख लैन दे। मैनूं देख लैन दे, मत्था टेक लैन दे। मैनूं देख लैन दे, मत्था टेक लैन दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनूं देख लैन दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनूं देख लैन दे। गुरां दी महिमा गाई ना जाए, गुरां दी महिमा गाई ना जाए। त्रिलोकी कित्थे झुक जावे, त्रिलोकी कित्थे झुक जावे। रब दा ज्योति स्वरूप मैनूं देख लैन दे। रब दा ज्योति स्वरूप मैनूं देख लैन दे। मैनूं देख लैन दे, मत्था टेक लैन दे। मैनूं देख लैन दे, मत्था टेक लैन दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनूं देख लैन दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनूं देख लैन दे। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय। तो एक भजन हमारे सुभाष भैया सतराइया से गाएंगे आपके सामने। बड़ी सेवा करते हैं आश्रम में बेचारे। अब मेरा मन कि वो एक भजन हम लोगों को सुनाएं। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय। उमापति महादेव की जय। बोल सतगुरु भगवान की, बोल कृष्ण भगवान की। ओए सारा जग ढूंढिया ते वैद नी लभेआ, आले विच मेरा शैहनशाह लभेआ, आले विच। ओए सारा जग ढूंढिया ते वैद नी लभेआ, लभेआ, ओ आले विच जा। डूंगी डूंगी नदियां ते ठंडा ठंडा पानी, ओदे विच रुढ़दी मैं जां। मेरा शैहनशाह, ओदे विच रुढ़दी मैं जां। डूंगी डूंगी नदियां ते ठंडा ठंडा पानी, ओदे विच रुढ़दी मैं जां। मेरा शैहनशाह, ओदे विच रुढ़दी मैं जां। ओए मन्ने दे मन्ने मेरे माई बाप बिरसे, दिसे ना फड़ी मेरी बांह, मेरा शैहनशाह, दिसे ना फड़ी मेरी बांह। ओ बन्ने दे बन्ने मेरे माई बाप। गुरु आए, इन्हां ने फाड़ी मेरी बांह। मेरेआ शहंशाह, इन्हां ने फाड़ी मेरी बांह। ओए सारा जग ढूंढेआ ते वैद नहीं ओ लब्भेआ, लब्भेआ आले जा। मेरेआ शहंशाह, लब्भेआ आले बिच जा। ओए सारा जग ढूंढेआ ते वैद नहीं ओ लब्भेआ, लब्भेआ आले बिच जा। मेरेआ शहंशाह, लब्भेआ आले बिच जा। सारा जग ढूंढेआ ते वैद नहीं ओ लब्भेआ, लब्भेआ आले बिच जा। मेरेआ शहंशाह, लब्भेआ आले बिच जा। ओए डूंगी डूंगी नदिया ते ठंडा ठंडा पानी, ओदे बिच रुढ़दी मैं जां। मेरेआ शहंशाह, ओदे बिच रुढ़दी मैं जां। ओए बन्ने दे बन्ने मेरे भैना भाई फिरदे, किसे ना फड़ी मेरी बांह। मेरेआ शहंशाह, किसे ना फड़ी मेरी बांह। ओए आले चों चल के सतगुरु आए, उन्हां ने फड़ी मेरी बांह। मेरेआ शहंशाह, उन्हां ने फड़ी मेरी बांह। सारा जग ढूंढेआ ते वैद नहीं ओ लब्भेआ, लब्भेआ आले बिच जा। मेरेआ शहंशाह, लब्भेआ आले बिच जा। ओए आंढना गवांढना पुछदियां मैनू, किहो जेहा तेरा शहंशाह। मेरेआ शहंशाह, किहो जेहा तेरा शहंशाह। ओए चिट्टा ओदा चोला ते पीला ओदा परना, रूप ओदा चलेआ ना जा। मेरेआ शहंशाह, रूप ओदा चलेआ ना जा। ओए सारा जग ढूंढेआ ते वैद नहीं ओ लब्भेआ, लब्भेआ आले बिच जा। मेरेआ शहंशाह, लब्भेआ आले बिच जा। ओए डूंगी डूंगी नदिया ते ठंडा ठंडा पानी, ओदे बिच रुढ़दी मैं जां। मेरेआ शहंशाह, ओदे बिच रुढ़दी मैं जां। ओए बन्ने दे बन्ने मेरे धियां पुत्तर फिरदे, किसे ना फड़ी मेरी बांह। मेरेआ शहंशाह, किसे ना फड़ी मेरी बांह। ओए आले चों चल के सतगुरु आए, उन्हां ने फड़ी मेरी बांह। मेरेआ शहंशाह, इन्हां ने फड़ी मेरी बांह। अड़गिए बिच दौड़ेआ, सुहागपुर दौड़ेआ, लब्भेआ आले बिच जा। अड़गिए बिच दौड़ेआ, सुहागपुर दौड़ेआ, लब्भेआ आले बिच जा। मेरेआ शहंशाह, लब्भेआ आले बिच जा। ओए हत्थ तेरे बिच कलम दवातां, मत्थे दियां लिखियां मटा। मेरेआ शहंशाह, मत्थे दियां लिखियां मटा। ओ सारा जग ढूंढेआ ते वैद नहीं ओ लब्भेआ, लब्भेआ आले बिच जा। मेरेआ शहंशाह, लब्भेआ आले बिच जा। और सतगुरु भगवान की जय। और कृष्ण भगवान की जय। हरि ओम नारायण, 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 नारायण। तो अज्ज इस जग दा सतमां दिन ऐ। सतमें दिना च अस प्रवेश करा दे आं। हर साल दी तरह इक छोटा जेहा बच्चा साढ़े जम्मू दा, गुरांश शर्मा, तुसें गी कोई वेद दा मंत्र सनाग। जम्मू दा बच्चा ऐ गुरांश शर्मा, तुसें वेदें दा मंत्र सनाग। इसी मैं पंडित बना, इसी मैं ऐसे स्कूल च पाए दा ऐ कि पंडित बनाने वास्ते। अज्ज मैं मंगवाया, एह् विद्यापीठ जम्मू पढ़दा ऐ, मंत्र तुसें सनाग, तुसें सुनना। देव भाशा च मंत्र, संस्कृत देवतें दी भाशा। बोलो जी शर्मा साहब। सबको जय श्री राम। हरिः ॐ। युञ्जानः प्रथमं मनस्तत्त्वा अध्याभरत्। युक्तेन मनसा ह्वयन् देवस्य सवितुः सवे स्वर्गियाय शक्त्या युक्त्वाय सविता देवान् स्वञ्जतो धिया दिवं बृहज्ज्योतिः कर्हितः सविता प्रसुवाति तान्। हरिः ॐ। शाबाश। तो एह् साढ़े पंडित जी, अग्गूं नमां पंडित मैं त्यार करा दा जग कराने वास्ते। तो एह् संध्या दा मंत्र ऐ। ब्राह्मण लेई संध्या जरूरी ऐ। गुरु वशिष्ठ ने रामायण विच आखे दा ना, भरत गी के भरत, जेड़ा ब्राह्मण त्रिकाल संध्या नहीं करे, ओह् नरक आई जंदा। ते तुस दिक्खा दे ना, इ'यां बांह्, भाई, तुस सोचा दे पता नहीं केह् करा दा ऐ। एह् गायत्री ऐ, मुद्रा गायत्री दी। ब्राह्मण लेई त्रिकाल संध्या जरूरी ऐ। चलो, त्रिकाल नहीं, इक गै संध्या होई जाए, ओह् बी बड़ी इस कलयुग च। तो एह् मंत्र देवते सुनदे न भाई, एह् देवतें दी भाशा ऐ। अजें अठमीं क्लास च बच्चा पढ़ा दा ऐ, अगला मेरा पंडित एह् होना। क्योंकि पंडित त्यार करने पौंदा शुरू तो। तो अज्ज में स्कूल च मंगवाया हा इसी, भी आ कोई मंत्र सनाई आ। शैल बोले, नहीं बोले? शैल बोले। आओ, हुन देवी हुंदे कोलों इक भजन सुनो, फिर शुरू करने आं कथा। जिन्ने धड़ी संत औंदे ने, इन्ने धड़ी करने आं अस। जिसलै संत आई जान, फिर संतें कोलों सुनगे। टाइम थोड़ा जल्दी करो। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय। तो सामने महाराज जी बैठे हैं, यही गाते, "सामने होई शाम ते नच्चना पैंदा।" सारे खड़े उठ के जरा हाजरी लगा दो आज गुरु महाराज के सामने। चाहे माता हो, चाहे बहनें हो, चाहे भाई हो, चाहे पिता हो, सब उठो गुरु महाराज के सामने आज। शर्म लग रही है? शाबाश। थोड़ा टाइम है, थोड़ा सा। जब हो जाइए, क्योंकि ऐसे गुरु महाराज मिलना ये हमारे प्रारब्ध के पुण्य है। तो इनके सामने नाच के दिखाया आज। जब हो जाइए गुलाम ते नच्चना पैंदा ऐ, जब हो जाइए गुलाम ते नच्चना पैंदा ऐ। सामने होए शाम। नाम बेचना पैंदा ਏ। सामने होए शाम ते नच्चना पैंदा ਏ। हरि बोल, श्री राधे। जय हो सतगुरु। नच्चना पैंदा, नच्चना पैंदा, शान दी खातिर नच्चना पैंदा। गुरुआं दे सामने नच्चना पैंदा, गुरुआं दे सामने नच्चना पैंदा। गुरुआं दे दुआरे नच्चना पैंदा। शान दी खातिर नच्चना पैंदा। सामने होए शाम ते नच्चना पैंदा ਏ। सामने होए शाम ते नच्चना पैंदा ਏ। हरि बोल। भाई, इक गल्ल सुनी लैओ, शैल नच्चेओ, लाइव चला दा ऐ। एह् हिंदुस्तान गै निं तुसें दिक्खा दा, बाह्रले मुल्ख बी दिक्खा दे न। शैल नच्चेओ, शैल। हां, जय हो। जय हो। हरि बोल। जब आंख मिलाए अखियां तो अथरू बग जांदे। जब आंख मिलाए अखियां तो अथरू बग जांदे। लोक कमली कमली आखन लग जांदे। लोक कमली कमली आखन लग जांदे। जब हो जाइए बदनाम ते नच्चना पैंदा ਏ। जब हो जाइए बदनाम ते नच्चना पैंदा ਏ। सामने होए शाम ते नच्चना पैंदा ਏ। सामने होए ते नच्चना पैंदा ਏ। जब शाम नाल यारी हो जांदी, शाम नाल यारी हो जांदी, तां लोक लाज परवाह ना रैंह्दी, तां लाज परवाह ना रैंह्दी। जब प्यार हो जाए शरेआम ते नच्चना पैंदा ਏ। जब प्यार हो जाए शरेआम ते नच्चना पैंदा ए। सामने होए शाम ते नच्चना पैंदा ए। सामने होए शाम ते नच्चना पैंदा ਏ। द्वारे अज्ज नच्चना, पैरां विच घुंघरू पा के। नच नच के नहीं थकना, पैरां विच घुंघरू पा के। नच नच के नहीं थकना, पैरां विच घुंघरू पा के। अपने गुरां लेई हार बनानियां, अपने गुरां लेई हार बनानियां। अज्ज हार पवा के अज्ज नच्चना, पैरां विच घुंघरू पा के। जय हो। हार पवा के अज्ज नच्चना, पैरां विच घुंघरू पा के। नच्चना पैंदा, नच्चना पैंदा, शाम दी खातिर नच्चना पैंदा। गुरां दे स्हारे नच्चना पैंदा, गुरां दे सामने नच्चना पैंदा। सामने होए शाम नच्चना पैंदा ਏ, सामने होए शाम नच्चना पैंदा ਏ। जब हो जाइए गुलाम ते नचना पैंदा ਏ, जब हो जाइए गुलाम ते नचना पैंदा ਏ, सामने होए शाम ते नचना पैंदा ਏ, सामने होए शाम ते नचना पैंदा ਏ, सामने होए शाम ते नचना पैंदा ਏ। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की। ध्यान मूलम पूजा मूलम गुरु पदम। मंत्र मूलम गुरु मूलम गुरु कृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म। तस्मै श्री गुरुवे नमः। ओंकाराय नमः। ओम केशवाय नमः। ओम माधवाय नमः। ओम राधे कृष्णाय नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वब्राह्मणेभ्यो नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वसंतपारेभ्यो नमः। तन्नो कपि प्रचोदयात्। ओम वायुनंदनाय नमः। शंकर भगवान की जय। उमापति महादेव की जय। तुलसी सालिग्राम भगवान की जय। जयकारा शेरा वाली दा, बोल सच्चे दरबार की जय। सतगुरु जी मेरे अंदर हनेरा, सतगुरु जी मेरे अंदर हनेरा। सतगुरु जी मेरे अंदर हनेरा, सतगुरु जी मेरे अंदर हनेरा। नाम दी जोत जगा दे, रोशन कर दे अंदर मेरा। नाम दी जोत जगा दे, रोशन कर दे अंदर मेरा। सतगुरु जी मेरे अंदर हनेरा। सतगुरु जी मेरे अंदर हनेरा। आखदे महात्मा बुद्ध दा जन्म होया ते महात्मा बुद्ध दा जेह्ड़ा पिता हा, ओह् राजा हा। राजे दे घर पुत्तर होया। राजे ने पंडित बुलाए। पंडितें गी राजे ने पुच्छेआ कि जेह्ड़ा एह् मेरा पुत्तर ऐ, एह् राजा बनग? पंडितें जिसले उसदा टिबड़ा बनाया, तो पंडित आखन लगे, राजा, एह् पुत्तर तेरा राजा नहीं बनना, एह् पुत्तर तेरा साधु, फकीर, इक नंबर दा साधु। कुसा दे घर कोई साधु जम्मी जाए, कोई मां साधु गी जन्म देई, ओह्दियां 100 पीढ़ियें दा उद्धार होई, पिछलियां बी ते अगलियां बी। पर साधु कोई जम्मना नहीं चाहता, कोई भी मां साधु जम्मना नहीं चाहता। हालांकि कुसा दी मां साधु जम्मे ते 100 पीढ़ियां पिछलियां तरी जंदियां, 100 पीढ़ियां अगलियां तरी जंदियां। साधु कोई भी मां जम्मना नहीं चाहता। साधु ओह् होंदा जेह्ड़ा भगवान दा भजन करे। साधु कुसै बेस दा नां नहीं ऐ। साधु ओह् ऐ जेह्ड़ा भजन करदा। आखदे महात्मा बुद्ध गी पंडित आखा दे, तेरा पुत्तर राजा नहीं बनना, तेरा पुत्तर इक फकीर बनना, साधु। राजा दुखी होई गेआ, परेशान होई गेआ राजा। राजा इन्ना परेशान होई गेआ कि पुत्तर मेरा राजा बनना चाहिदा हा, पर एह् साधु बना, फकीर बना। अच्छा, साधु ते तां बनग जे में इसी कुतै सत्संग च जान देग। इसी में ना सत्संग च बौह्न देना, ना इसी में रामायण पढ़न देनी, ना गीता पढ़न देनी। साधु कि'यां बनी जाना? हून ओह्दी मुकद्दर आखा दे ने कि इन्नै साधु बनना ऐ, पर राजा आखा दा, "में नेईं बनना।" जननी जने तो वक्त जननी, क्या दाता शूरवीर। नहीं तो जननी बांझ रहे, काहे को आए दुनिया। साढ़े शास्त्र एह् गल्ल आखदे कि मां ओह् ऐ, जननी मां गी आखदे। मां उ'ऐ ऐ, उस मां दा गै नांऽ साढ़े पुराने शास्त्रें च, जेह्ड़ी मां कुसा संत गी पैदा करदी, जेह्ड़ी मां कुसा दानी बंदे गी पैदा करदी, जेह्ड़ी मां कुसा शूरवीर गी पैदा करदी। एह् त्र'ऊं मावें दे नांऽ न। जननी जने तो वक्त जन क्या दाता शूरवीर, नहीं तो जननी बांझ रहे, काहे को आए दुनिया। कि जे इ'यां गै जम्मने न दुख देने आह्ले, ते फिर कैह्दे पर अपना नूर गुआना, कैह्दे पर अपने चेहरे दी रौनक खत्म करनी? बच्चा गी जन्म देने लेई मां गी किन्ना कश्ट होंदा। पर ओह् इसलिए गै कश्ट सैह्न करदी कि पुत्तर आपे मेरा कुतै नांऽ रोशन करे। जिस लोक गी भगत जंदा, उस लोक गी एह् पतिव्रता स्त्री जंदी, उस लोक गी एह् दानी जंदा ते शूरवीर जंदा। एह् चारे भगवान दे घर जंदे, इ'नेंगी कोई इं'दे लेई अग्गें दरवाजा नेईं, सिद्धे भगवान दे घर जंदे। केह्ड़ा केह्ड़ा? पतिव्रता स्त्री, भगत, शूरवीर, दानी। दानी ही राजा कर्ण, दानी ही राजा बलि, कर्ण जिसले मरेआ ते कृष्ण रोए। भगवान कृष्ण रोए। अर्जुन आखन लगे, "भगवान, अज्ज ते तुसें खुश होना चाहिदा, पर अज्ज तुस रोआ दे ओ। अज्ज इक बड़ा बड्डा शत्रु साढ़ा मरेआ, ते अज्ज तुस रोआ दे की?" भगवान आखा दे, "अर्जुन, अज्ज इक बड़ा बड्डा दानी दुनिया परा मरेआ। जिसले इस धरती परा कोई दानी मरदा ना, ते धरती रोंदी ऐ। दानी दी इन्नी महिमा महाराज। दान सारे कोल थोड़े होंदे, नेईं होंदा। जिदी बांह परमात्मा फड़े।" पद्म पुराण च में पढ़ेआ हा कि दानी बंदे गी ना जमराज लेखा पुछदा ते ना जमदूत उसी कष्ट दिंदा, जेह्ड़ा दान करने आह्ला होंदा। दानी बंदा बड़ी सुगमता कन्नै, बड़े सरल सुभाऽ कन्नै पार होई जंदा, उसी रस्ते च कोई कष्ट नहीं होंदा। भगवान आखा दे, "अर्जुन, अज्ज इक बड़ा बड्डा दानी मरेआ ऐ, इस करियै मैं रोआ।" अर्जुन आखा दा, "प्रभु, मेरे कोल भी मता दानी।" उन्नै आखेआ, "कर्ण जैसा दानी कोई नहीं, जेड़ा सवेरे उठिए न्हाइए ते पैह्ले सुन्ना दान करदा।" दान होंदा नहीं, रावण कोल भी सुन्ने दी लंका हा, पर कदे कुतै पढ़ेआ नहीं कि रावण ने कुतै इक अंगूठी भी कुसै गी दान कीती होग। पर कर्ण सवेरे उठिए न्हाइए क्वांटलें दे स्हाबा सुन्ना दान करी ओड़दा। अर्जुन आखन लगा, "प्रभु, मेरे कोल बड्डा दानी?" उन्नै आखेआ, "तेरे कोल बड्डा दानी।" चलो परीक्षा लैनी। अग्गें कर्ण लहू लुहान धरती पर पेदा, लत्तां कटोई गेदियां, मरा दा। थोड़े जे साह रेही गेदे हे मरने। भगवान कृष्ण ते अर्जुन ब्राह्मण बनियै ते कर्ण कोल खड़ोई गे। भगवान ब्राह्मण बनी गे। जिसलै कर्ण लहू लुहान धरती पर डिग्गे दा हा ते सामने ब्राह्मण गी दिक्खेआ। कर्ण आखन लगा, कि अज्ज हे ब्राह्मण देवता, तुगी में केह् दान करां? अज्ज ना मेरियां लत्तां, लहू लुहान डिग्गे दा। अज्ज मेरा निजम टुट्टी जंदा लभदा कि सवेरे उट्ठियै भी क्वांटले सुन्ना दान करदा हा, पर अज्ज ब्राह्मण आया ते मेरे कोल देने वास्ते कुछ नहीं। भगवान बने दे ब्राह्मण आखन लगे, राजा कर्ण, की नहीं है तेरे कोल देने वास्ते? तेरा एह् जेह्ड़ा दंद ऐ, एह् सुन्ने दा ऐ। तू जेह्ड़े दंद लुआए दे सुन्ने दे न, माड़ा देई जा जंदे जंदे दान। कर्ण आखा दा, ब्राह्मण देवता, चलना नहीं हुंदा, लत्तां कटोई गेदियां। बट्टा फड़ा मिगी ते दंद तोड़ी दे। भगवान आया। भगवान आखन लगा, दान देना ते देने आह्ले गी कश्ट देना, ओह् दान नहीं लगदा। जे मी तुगी बट्टा फड़ाना ते तेरा दान नहीं लगना। हून तुस कुतै दाला दा तोड़ा लेइयै इत्थै आओ जां चौलें दा तोड़ा, ते मिगी आखो, "शास्त्री, लै चुक्क हां मूंढे उप्पर ते लेई चल अंदर।" ते थुआढ़ा दान करने दा फायदा केह् ऐ? पैह्लें दस्सो। उल्टा तुसें बाह् पाई ओड़ेआ मिगी। तुस मिगी गै तोड़ा चकाइयै सड़का पर अंदर लेओ ते दान लग्गग थुआढ़ा? दान ते करना असें अपने भले लेई, उल्टा जिसी दान करना उसी फाह् पाई ओड़चै अस, ते दान कैह्दा? केईं औंदे गड्डियें च, "ओ शास्त्री, आ कड्ढी लै गड्डी च समान।" जि'यां शास्त्री सिर स्हान करा दे होंदे, हैं? खाना तुसें, बनाना तुसें, मी ते दो ग्राह खानी ऐ। इ'यां खाली हत्थ आया हा ते खाली हत्थ गै परसों चली जाना। सिर्फ इन्ना हारा ऐ कि मेरे बौह्ने कन्नै रौनकां लग्गी जंदियां। बाकी नाम ही थुआढ़े कोलू कुछ लेइयै जाना, उ'आं देइयै जाना तुसें। 9 दिन जेह्ड़ा भगवान दा नांऽ सना दा, ओह् तुसें देइयै जाना। लेइयै थुआढ़े कोल कक्ख निं। इ'यै लेआ मुफ्तखोर संत लब्भी जाए ते उच्चे भाग निं होंदे। नेईं ते अजे फसल बेह्ड़े औंदी ऐ ते संत लोक घरे आनी पुजदे न, बरसोत लैन, ग्राहियां लैन आई जंदे न बड़े, "कड्ढो मेरा हिस्सा।" पर 18 साल होई गे जोगिंदर शास्त्री गी इत्थै बैठे दे, कोई इक घर दस्सी ओड़े, कुसै दे घर शास्त्री कुछ मंगन गेआ होऐ, कोई बंदा दस्सी ओड़े। इसी आखदे रब कृपा। साधु मंगदा नहीं, साधु दिंदा ऐ महाराज। साधु कदें मंगदा नहीं, साधु दिंदा ऐ। कोई बंदा इस इलाके दा नहीं आखी सकदा कि जोगिंदर शास्त्री साढ़े घर मंगन आया 18 साल। दस्सो, आखी सकदा? नहीं, नहीं। गेआ गै नहीं ते आखग की? महाराज जी, जेह्ड़ा संत होंदा ना, ओह्दी कठौती च गंगा होंदी। सच्च आखा ना? संत रविदास ते ओह्दे बट्टे दे ख'ल्ल गंगा बगदी। ते जोगिंदर शास्त्री जित्थै चापी मारियै बेही जाग ना, उत्थै बड्डे बड्डे भंडारे मिंट सकैंड च होना शुरू होई गे। पक्की गल्ल ऐ। पंजाब दी गल्ल ऐ। इक ग्रां दे लोक मेरे कोल आए, आखन लगे, "महाराज जी, सतवाह कराने गी दिल करा दा, पर आखदे खर्चा बड़ा होंदा ते करवाने गी बी दिल करा दा।" में आखेआ, "जे थुआढ़ा करवाने गी दिल करा दा ना, ते फिर होई जाओ। एह् खर्चा, मां खर्चा, इन्ना हारा मिगी तजर्बा ऐ मां। मेरा बी 20, 22, 25 साल दा तजर्बा ऐ।" महा जिद्धर शास्त्री दे जोगिंदर दे पैर फिरिये ना, उद्धर मालो माल होई जंदा। महाराज जी, सतवाह होया, 3.5 लक्ख सप्ताह करियै बचेआ, 3.5 लक्ख। इक्को सतवाह च एड्डा बड्डा हाल बनाइयै देई आया। फिर इक सतवाह दे बदले 10 होए उत्थे लगातार। में आखेआ, "सनाओ, कोई कसर रेही?" कि थोड़ी जेही कदें निज्जत बंदे दी साफ हो ते परमात्मा बिल्कुल उप्परा ख'ल्ल आई जंदा। परमात्मा उसले गै नहीं साढ़े लाग्गे औंदा जिसले साढ़ी निज्जत खोटी होंदी। पक्की गल्ल ऐ महाराज। निज्जत खोटी आले दे लाग्गे परमात्मा नहीं औंदा। ते निज्जत गी थोड़ा जेहा साफ रक्खो ते रब ढेर लाई ओड़दा महाराज। मैं सना दा हा, खरे केह् सना दा हा, भुल्ली गेआ। केह्? हां, कर्ण दी गल्ल सना। भगवान आखा दे, "कर्ण, तेरे कोल सुन्ने दा दंद ऐ, एह् देइयै दान मरदे होई जा, तू मरी जाना, सड़ी जाना कन्नै, देइयै मिगी।" भगवान ब्राह्मण बने, आखन लगा, "लत्तां कटोई गेदियां न, ओह् बट्टा पेदा फड़ा, मी तोड़ियै ते देई ओड़।" भगवान आखा दे, "जे बट्टा मी देना तुगी ते फिर दान कैह्दा?" गल्ल इत्थूं इ'यां फिरी गेई थोड़ी जेही, इत्थूं गल्ल फिरी गेई, अग्गें पिच्छें होई गेई। ते जे तुस कोई तोड़ा चौलें दा लेई आनो ते मिगी अंदरा सिरा पर चकाइयै अंदर लेओ ते फिर दान कैह्दा? हैं? भगवान भी इ'यै गल्ल आखा दे, आखा दे, "बट्टा मी फड़ाना ते दान कैह्दा?" कर्ण इ'यां शरीर घसीटदा घसीटदा लहू लुहान होई गेदा हा, लत्तां ते है निं। घसीटदा घसीटदा बट्टे कोल आया। मरा दा पत्थर चुक्केआ, जोरियै दंदे दे उप्पर मारेआ। सारे दंद तोड़ियै ना सुन्ने दे, सारे सुन्ने दे दंद तोड़ियै ते भगवान रूपी ब्राह्मण गी आखन लगे, "एह् लै ब्राह्मण देवता।" रोई पेआ, आखन लगा, "अज्ज देने वास्ते मेरे कोल कुछ नहीं है।" भगवान आखन लगे, "ते जूठे न, जूठी चीज दान करा दा।" अर्जुन गी भगवान दस्सा दे कि दिक्ख दानी, जिस दिन दानी मरदा उस दिन में रोना। भगवान आखदे, इस धरती पर जिस दिन दानी मरदा में रोना, इस धरती पर जिस दिन संत मरदा में रोना, इस धरती पर जिस दिन पतिव्रता स्त्री मरदी है उस दिन में रोना, इस धरती पर जिस दिन कोई शूरवीर मरदा में रोना। भगवान, इं'दे कन्नै धरती दी शान है। भगत कन्नै, दानी कन्नै, शूरवीर कन्नै और पतिव्रता। एह् जूठे न, एह् कि'यां दान करगा? जूठी चीज दान करा, जूठी चीज ते दान लगदी नहीं है। एह् धोइयै दे। हून लत्तां है नहीं बेचारे दियां, ते कि'यां जाए धोन? एह् बी नहीं आखी सकदा कि में पानी लेआई दे, फिर दान नहीं लगदा। कर्ण ने महाराज जी उस्सा समें धनुष बाण लिया ते लेटे लेटे दे तीर धरती च मारे। धरती दे विचों गंगा बाहर कड्ढी, धरती चों गंगा बाहर कड्ढी। मरा दा, मरदे मरदे गंगा च दंद धोइयै ते भगवान गी दित्ते। जिसलै दंद धोइयै देन लगा ते उस ब्राह्मण विचों नारायण प्रकट होई गे। बोलो कृष्ण भगवान। सामने भगवान प्रकट होए। भगवान आखन लगा, "वाह कर्ण वाह, तेरे जैसा दानी कौन होना?" ते फिर आई पतिव्रता माता अनसुईया, अत्रि ऋषि दी पत्नी अनसुईया। महाराज जी, पति तपस्या करा दा चित्रकूट। 12 साल काल पेई, पानी कुतै नहीं। पति गी प्यास लगी, आखन लगा, "अनसुईया, मेरे प्राण जा दे न, कुतै पानी पिला।" अनसुईया ने पानिया दा लोटा लिया। पैह्ले ते आले दुआले कुतै पानी तुप्पेआ, नहीं लब्भा। फिर सोचदी, पति मेरा प्यासा मरी जाना। भगवान गी याद कीता, क्या आखेआ, "हे गंगा मां, जे मी सच्चे मना कन्नै अपने पति दी सेवा कीती दी, सच्चे मना कन्नै, ते गंगा इत्थै प्रगट होई।" महाराज जी, आखदे गंगा प्रगट होई गेई। बोलो गंगा मैया। अपना आप गै बंदे दा साक्षी ऐ महाराज। अज्ज असेंगी अपना आप गै नहीं माफ करा दा, भगवान ने केह् माफ करना सानू? अज्ज असेंगी सानू अपना आप गै नहीं माफ करा दा। अज्ज अस अपने आपा च गै चोर आं ते भगवान उत्थै केह् करेगा? पुच्छो हां अपने आपा गी, अजें अपना आप गै नहीं सानू माफ करा दा। इन्ने गलत होई गेदे आं अस। अनसुईया किन्नी साफ ऐ, आखा दी जे मी सच्चे मना कन्नै पति दी सेवा कीती, सपने च भी जे मी पर पुरुष दा चिंतन नहीं कीता दा, ते गंगा इत्थै प्रगट होई, गंगा मां प्रगट होई। गंगा मां जिसले प्रगट होई, उन अनसुईया दे लोटा भरेआ। मिट्ठा जल, ठंडा जल गंगा। अनसुईया गंगा जल लेइयै अपने पति कोल गेई, अत्रि ऋषि कोल। जिसलै जल पलाया पति गी, ते पति आखा दा, "जल ते इस धरती पर है ही कुतै नहीं, तू कुत्थों लेई आई? इन्ना सुआदला जल, मिट्ठा जल कुत्थों लेई आई?" आखन लगी, "महाराज, गंगा मां ने मेरी लोटा भरेआ।" अत्रि ऋषि आखा दे, "कुत्थै ऐ गंगा?" उन्नै आखेआ, "ओह् सामनै।" अत्रि ऋषि दौड़े गंगा दे दर्शन। सामनै गंगा मां खड़ोती दी। अत्रि ऋषि ने आखेआ, "हे गंगे, इस मौके जीव त्राही त्राही करा दे न पानिया कन्नै। 12 साल होई गेआ काल पेदे, मेरे कोलों इ'नें जीवें दा दुख दिक्खन नहीं होंदा। त्रेहाए दे पक्षी मरा दे, जानवर मरा दे, मेरे कोलों इं'दे दा दुख नहीं दिक्खन।" दिक्खो, संत किन्ना अंदरा नरम होंदा, संत दा हिरदा किन्ना नरम होंदा ऐ, दूए दा दुख पीड़ दिक्खी गै नहीं सकदा। अपना जिड्डा मर्जी दुख होग, उसी कुसै गी नहीं सनाग, पर दूए दा निक्का जेहा दुख ओह्दे कोल सैह्न नहीं। एह् संत होंदा। तां दस्से दा, संत हिरदे नवनीत समान। संतें दा हिरदे मक्खन दी तरह मलायम। नवनीत मक्खन गी आखदे। अग्गी दे सेक कन्नै मक्खन पिघली जंदा, संत दूए दे दुख गी दिक्खियै पिघली जंदा। अत्रि ऋषि आखा दा, "गंगा मां, केई जीव रोज मरा दे त्रेहाए, पक्षी मरा दे, मेरे कोलों इंदा दुख, जे में सच्चे मना कन्नै शिव जी दी पूजा कीती दी ऐ, सच्चे मना कन्नै शंकर भगवान दी पूजा कीती दी ऐ, ते हे गंगे, इस चित्रकूट दे पर्वत उप्पर प्रकट होई जा।" ते गंगा केह् आखा दी? गंगा आखा दी, "बाबा, तू शिव जी दी पूजा करदा हा ते तेरी पत्नी तेरा सहयोग करदी, समग्री लेआंदी, पूजा दी समान कट्ठा करदी। तेरे कोलों पैह्ले पानी नहीं पींदी, तेरे कोलों पैह्ले भोजन नहीं करदी, फलोहार नहीं करदी।" आखदे ना, देवी देवता बगैर अक्खें गै सानू दिक्खा दे होंदे। गंगा आखा दी, "जे कदे तेरी पत्नी, तू शिव जी दी पूजा कीती दी ऐ 1 साल, 12 साल, उंदे चू 1 साल शिव जी दी पूजा जेह्ड़ी तू कीती दी ऐ, ते 1 साल जेह्ड़ी तेरी पत्नी ने तेरी पूजा कीती दी ऐ, ओह् फल कदे मिगी देई ओड़े, ते मी उक्की मुक्की गै इस चित्रकूट प्हाड़ा पर प्रकट होई।" देखो, पतिव्रता स्त्री महाराज, तू पति सेवा कीती दी ऐ, उस पति सेवा चू 1 साल दी सेवा दा पुन्न मिगी दे, मी उक्की मुक्की इत्थै आई जा। अनसुईया ने जि'यां संकल्प करियै अपने पति सेवा दा फल गंगा गी दित्ता, इ'यां गै गंगा मां उस चित्रकूट पर प्रकट होई गेई मंदाकिनी दे रूप च। बोलो मंदाकिनी गंगा की। अज्ज भी चित्रकूट पर मंदाकिनी गंगा दा वास है, जित्थे 11.5 साल राम रेह्, प्हाड़ा दे उप्पर गंगा बगी दी। कुत्थों निकली दी? अत्रि ऋषि दे आश्रम च गंगा निकली, पूरे प्हाड़ा दे दुआले दुआले फिरी। राम गी भी ओह् गंगा पसंद आई, जेह्ड़ी गंगा भगवान गी भी पसंद आई होग, ओह् किन्ना अच्छा क्षेत्र होग। 14 साल दा वनवास च 11.5 साल राम जी ने उस जगह च कट्टे। चित्रकूट राम, हर एक शिला राम दा रूप। जि'यां लोक वृंदावन गोवर्धन दी परिक्रमा करदे, इ'यां चित्रकूट कामंद गिरी दी परिक्रमा करदे। बोलो कामंदानाथ भगवान। चित्रकूट इक प्हाड़ ऐ जिदी परिक्रमा कीती जंदी, उसी कामंदानाथ आखदे। मतलब उस प्हाड़ा दे दर्शन करने ते राम दे दर्शन करने दा फल मिली जंदा। जि'यां गोवर्धन दे दर्शन करने ते कृष्ण दे दर्शन दा फल मिली जंदा, इ'यां चित्रकूट कामंदानाथ दे दर्शन करने कन्नै राम दे दर्शन दा फल मिली जंदा। उस कामंदानाथ दे परिक्रमा विच तुलसीदास गी इस कलयुग विच सीताराम दे दर्शन। राम घाट मदाकड़ी उपर तुलसीदास गी राम दे दर्शन। आखदे उस्सा समें केह् होया कि जिसले मदाकड़ी गंगा उत्थे प्रकट होई गेई अत्रि ऋषि दे आश्रम च, सारे चर्चा होई गेई अत्रि ऋषि दी, सारे महिमा होई गेई, भई धन्य है ऋषि, धन्य है ओदी धर्म पत्नी अनसुईया, जिन इस भयंकर काल पेदा हा ते गंगा गी प्रकट करी ओड़ेआ। सारे जीव जंतु अत्रि ऋषि दी जय जयकार करदे, अनसुईया दी जय जयकार करदे। जिसले अत्रि दी ते अनसुईया दी जय जयकार होई, ते नारद फिरदे फिरदे गे ब्रह्मलोक च। गायत्री माता पुच्छन लगी, ब्राह्मणी पुच्छन लगी, सरस्वती, कि इस मौके पृथ्वी लोक उपर कुदी चर्चा होआ दी? नारद आखन लगे, इस मौके पृथ्वी लोक उपर अनसुईया माता जैसी पतिव्रता स्त्री दुनिया पर कोई नहीं। महाराज जी, उस्सा मौके जेह्ड़ी सरस्वती ही, ब्रह्मा दी घरै आह्ली, सड़ी भुज्जी गेई। कि मी सोचदी ही कि सब तू पतिव्रता मी आं, पर चर्चा अनसुईया दी होआ दी। मी ब्रह्म लोक चो पृथ्वी लोक च। उत्थू दा नारद फिरदे फिरदे चली गे विष्णु लोक च। लक्ष्मी ने पुच्छेआ कि सना, पृथ्वी लोक उपर केह् दिक्खी ऐ नारद जी? आखन लगा, धन्य है माता अनसुईया दी पतिव्रता दे तप कन्नै गंगा प्रकट होई। लक्ष्मी दे भी मन च जलन पैदा होई। फिर नारद उत्थूं गे कैलाश उपर, अग्गे पार्वती बैठी। पार्वती ने पुच्छेआ, "ओ गुरु जी, केह् दिक्खी आए?" उन्नै आखेआ, "धन्य है माता अनसुईया, ओह्दे जैसी पतिव्रता कोई भी है नहीं।" महाराज जी, एह् त्रै देवियां कट्ठियां होइयां, पार्वती, लक्ष्मी, सरस्वती, अपने तिन्ने पतियें गी आखन लगियां, ब्रह्मा, विष्णु, महेश गी, कि इक पृथ्वी लोक दी स्त्री जिदी महिमा साढ़े कोलू बद्ध होआ दी, सारे लोक ओह्दी जय जयकार करा दे, साढ़े कोलू बर्दाश्त नहीं होआ दी। तुस तिन्ने देवता जाओ, ओह्दी परीक्षा लेई आओ, भला ओह् पतिव्रता है भी है कि नहीं। ते भाई, घर आह्ली दी मन्नने पौंदी। जे मैडम दी मन्नो नेईं ते शामी फुलका तत्ता तत्ता नहीं लभदा। गलत गल्ल। जे गर्म फुलका तुसें खाना ऐ, गर्म फुलके कोलू भी जे तुसें मूली कंडे आह्ले परौंठे खाने न, तो फिर घर आह्ली दी तारीफ मती करो। जिसलै तुस घर आह्ली दी तारीफ करगे ओ, ते महाराज जी दिक्खो परौंठे कि'यां होंदे। तारीफ गै नहीं तुस करदे ते तां तुसें रुट्टी बेही लभदी खाने दी। जय श्री राम। मैं सना दा हा, त्रै देवियां अपने पतियें गी आखन लगियां, "जाओ, ओह्दी परीक्षा लाओ, अनसूया दी कि ओह् पतिव्रता ऐ कि नेईं ऐ। महाराज जी, मन्नने पेई भाई घरा आह्ली। ब्रह्मा, विष्णु, महेश त्रै देवता आए अत्रि ऋषि दे आश्रम च, चित्रकूट। जिसलै अत्रि ऋषि दे आश्रम च आए परीक्षा लैन अनसूया दी, अग्गें माता अनसूया बैठी दी कुटिया च, आखन लगे, "माता, भिक्षा पा।" साधु आए। जिसलै ओह् भिक्षा लेइयै आई ते आखन लगी, "नेईं, अस ओकड़े साधु निं ऐ, असें भिक्षा तां लैनी जे तू नग्न होइयै सानू भिक्षा पाएं, तेरे शरीर उप्पर कोई वस्त्र नहीं होना चाहिए।" परीक्षा लैन आए दे ना, भला पतिव्रता है कि नहीं। जे तेरे शरीर उप्पर कोई वस्त्र नहीं होवे, बिल्कुल नग्न होइयै तू सानू भिक्षा पाएं, ते असें तां भिक्षा लैनी, नहीं ते नहीं लैनी। है कु'न? ब्रह्मा, विष्णु, महेश। भेजे दे कु'न? उंदी घर आह्ली। संकट बनी गेआ महाराज जी, बड़ा बड्डा संकट बनी गेआ अनसूया वास्ते। हुन पर पुरुष सामने नग्न कि'यां होना? पर पुरुष दे सामने नग्न कि'यां होना? फिर पतिव्रता अनसूया ने सोचेआ, जे भिक्षा नेईं पानी आं ते साधु घरा चली जंदे न, ते जिस घरा साधु भिक्षा दे बगैर जान, उस दे पुन्न खत्म होई जंदे। ते पुन्न गै शरीर कन्नै जंदे न, पैसा नहीं कन्नै जंदा महाराज। पैसा कमाओ, उस पैसे कन्नै पुन्न कट्ठे करो। पैसा कमाओ, पैसे कन्नै पुन्न कमाओ। जि'यां इत्थै पैसे कन्नै तुस जित्थै मर्जी फिरी आओ, पैसा नेईं ते तुसें कोई गड्डी बी नहीं बाहर लब्भदी। इ'यां गै जिसलै तुसें दुनिया च जाना ते अग्गें पुन्न गै थुआढ़े पैसे बनी जाने। जेह्ड़े तुस इत्थै पुन्न करा दे ओ ना, संत कि'यां तारदे संगतें गी, इ'यां गै तारदे। कोई थुआढ़े कोल मासा मासा दान करवाङन, तुसें राम नाम सनाङन, तुसें उं'दे कोलों पूजा करवाङन, इ'यां संत तारदे। जे जग पूजा इत्थै नेईं होवे ते तुसें कुत्थै दान करना? इस्सै ब्हाने लप लप तुस कोई चौल, दाल, पैसा लेआन देओ, उ'ऐ थुआढ़ा बिद सूद तुसेंगी लब्भना। अंदर पेदा अंदर गै रेही जाना। अंदर जेह्ड़ा पेदा ओह् अंदर रेही जाना, पर जेह्ड़ा इत्थै लाई ओड़गे ओ, ओह् कन्नै चली जाना। आखदे न, जेह्ड़ा जोड़ी जा ओह् सोड़ी जा, जेह्ड़ा देई जा ओह् लेई जा। तो उस्सा समें माता अनसूया लेई संकट बनी गेआ कि में केह् करां, इं'दे अग्गें नग्न कि'यां होवां में? माता अनसूया ने उस्सा मौके तली पर गंगा जल लिया। उन्नै आखेआ, जे में सच्ची पतिव्रता स्त्री आं, जे में सपने च भी पर पुरुष दा चिंतन नेईं कीते दा, ते त्रै देवता ब्रह्मा, विष्णु, महेश 6-6 म्हीने दे बालक बनी जान। हुन बालक सामने, 6 म्हीने दे बच्चे सामने कैह्दी शर्म? 6 म्हीने दा बच्चा इन्ना हारा, ओह्दे सामने नग्न होने लेई कैह्दी शर्म? महाराज जी, आए हे परीक्षा लैन, बनी गेआ फाह्। दिक्खो पतिव्रता स्त्री। इ'यां गंगा जल लेआ, त्रौनें देवतें उप्पर सुट्टेआ, त्रै देवता 6-6 म्हीने दे बच्चे बनी गे, चीं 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 करन लगी पे। उ'नें चुक्केआ अनसूया ने ते पंघूड़े च पाई लेआ। त्रै देवता पंघूड़े च पाइयै बालक बनाई गे। 6 म्हीने बीती, ना ब्रह्मा आया, ना विष्णु आया, ना महेश आया। इक दिन सरस्वती, लक्ष्मी ते पार्वती त्रै अपने पतियें गी तुप्पा दियां, कुतै लब्भा दे गै नेईं दुनिया च। लब्भन कि'यां, ओह् पंघूड़े च झूटे झूटा दे। इक पतिव्रता स्त्री ने बालक बनाई ओड़े। महाराज जी, जिसलै त्रै तुपदियां तुपदियां आइयां, कुतै निं लब्भे। घर आह्ला गै गुआची जाए ते किन्ना स्यापा होंदा। हून सपोज इक मिंट थुआढ़ा बंदा गुआची गै जाए, किन्नी परेशान होगे ओ तुस। करगे ओ नी टैलीफोन थाएं थाएं। फिर टैलीफोन करगे ओ, फिर तुस गुमशुदा तलाश दी फोटो खचागे ओ। किन्ना परेशान होई गेइयां त्रै देवियां कि साढ़े घर आह्ले गुआची। इन्ना ते सोचे दा गै नेईं कि इन्ने इन्ने बनी गेदे न। जिसलै कुतै नेईं लब्भे ते रस्ते च नारद मिले। नारद गी सारे लोकें दी खबर होंदी। नारद गी हर इक लोक दी खबर होंदी। जियां साढ़े महात्मा होर बैठे दे ना सामने, ते मी इ'नें पुच्छा दा, महां, "तुस कुत्थै गुआची गेदे हे?" आखदा, "मी नेईं गुआचे दा, तुस गुआचे दे। मिगी सारा पता तुस कुत्थै कुत्थै हे।" महां, "तुगी कि'यां पता लग्गा भई मी कुत्थै हे?" सारी खबर महाराज ने इक इक दिन दस्सी ओड़ेआ, फलाने दिन तुस पंजाब च ओ, फलाने दिन तुस तीर्थें पर ओ। मेरे पिच्छे ते भाई सिक्योरिटी इ'यां लग्गी दी जि'यां कुतै मतलब। मैं सना दा हा, उस्सा समें नारद आए। नारद जी गी माता त्रै परेशान होई दियां बेचारियां। नारद जी गी पुच्छेआ, "नारद जी, कुतै साढ़े पति दिक्खे तुसें? 6 म्हीने होआ गुआचे दे, हैनी लब्भा दे।" नारद आखन लगे, "नारायण, नारायण।" दस्सो, सृष्टि रचने आह्ला ब्रह्मा, पालन करने आह्ला विष्णु, संहार करने आह्ला शंकर गै गुआची गेआ ते कम्म कि'यां चलग? कुतै नारद जी दिक्खे? नारद आखन लगा, "अनसुईया माता ने 6-6 म्हीने दे बच्चे बनाइयै ते भंगूड़े च नहीं पाए दे, उत्थे खेला दे, रोज झूटे देआ दी होंदी ऐ उ'नें, जाओ मंगी आ।" 6-6 म्हीने दे बाद उ'नें आखेआ, मुड़ियै नहीं कुतै पतिव्रता दी परीक्षा लैन भेजे। त्रै देवियां अनसुईया आश्रम च आइयां। अग्गें दिक्खेआ ते निक्के निक्के ञ्याणे त्रै बने दे ते भंगूड़े च खेला दे। तिन्ने देवियें माता अनसुईया कोलू माफी मंगी, "देवी, असेंगी माफ करी ओड़, साढ़े पति सानू बापस करियै ते बड्डे बड्डे करियै दे।" आखन लगी, "जेह्ड़ा जेह्ड़ा ऐ, चुक्की लैओ इत्थूं।" दिक्खो, हून कि'यां पनछोन, जेह्ड़ा बंदा बुड्ढे उप्परा इन्ना हारा होई जाग, पनछोंदा ऐ? आखन लगी, "इ'नेंगी लेइयै अस केह् करगे? सानू फिर ओकड़े करियै दे जि'यां लेआए।" उन्नै आखेआ, "तुस करी लैओ।" उन्नै आखेआ, "नेईं, एह् तूं गै करी सकनी ऐ, क्योंकि तू पतिव्रता ऐ।" फिर माता अनसुईया ने गंगा जल लिया, फिर आखेआ मना च, "हे भगवान, जे मैं सच्चे मना कन्नै पति दी सेवा कीती दी ऐ, ते त्रै बालक फिर ब्रह्मा, विष्णु, महेश होई जान, तिन्ने ब्रह्मा, विष्णु, महेश होई जान।" चित्रकूट जागे हो ना, ते इस ऋषि दा आश्रम जरूर दिक्खेओ। दिक्खे दा ना? शाबाश। एह् भाई इक माता आई गेई दी बेचारी। हां, इसी दिक्खी किन्ना मजा आवा दा, क्योंकि एह् दिक्खी आई दी ना, जेह्ड़ा दिक्खी आए दा होवे उसी मता मजा औंदा। हां। लै बई, इक होर माई बोलदी ऐ। अग्गें कुतै 9 दिन ते तुसें सारें गी लेई जागे। ताड़ियें झूठी मारनी ऐ, तुसें केह्ड़ा जाना ऐ? तो मैं सना रहा हा, महाराज जी, उसलै ब्रह्मा, विष्णु, महेश ने एह् गल्ल आखी, एह् गल्ल आखी कि देवी, कोई वरदान मंग साढ़े कोल। अनसुईया गी आखेआ, "कोई वरदान मंग, तेरे उप्पर अस खुश आं, तेरी तपस्या पर खुश आं, तेरी पति सेवा पर खुश आं अस।" जब तक सूरज चंद धरती रौह्ग, अनसुईया दा नां धरती पर रौह्ग। कोई वरदान मंग। ते अनसुईया माता ने केह् वरदान मंगेआ हा? अनसुईया माता आखन लगी, "महाराज, तुस तिन्ने देवता सुप्रीम पावर ओ, तुस गै सृष्टि बनांदे ओ, पालन करदे ओ। महाराज, मी तुसेंगी बच्चे बनाइयै ते अपना दुद्ध पलाए दा ऐ, तुसेंगी पंघूड़े च खडाए दा ऐ। मिगी एह् वरदान देई जाओ कि तुस तिन्ने मेरे घर पुत्तर बनी जाओ।" दिक्खो, पतिव्रता स्त्री, पतिव्रता स्त्री कुसा संत गी जन्म दिंदी ऐ महाराज, पक्का। एह् जेह्ड़े संत औंदे, पतिव्रता स्त्री दे गर्भ चों औंदे, पक्की गल्ल ऐ। पतिव्रता स्त्री जां भगवान गी जन्म देग ते जां संत गी जन्म देग। आखदे उस्सा समें तिन्ने देवतें आखेआ, "जा देवी, अस तेरे घर त्रै पुत्तर बनियै औगे।" ब्रह्मा दे अंश विचों अत्रि ऋषि दे घर चंद्रमा प्रगट होए। एह् जेह्ड़ा चानन ऐ, एह् अनसुईया दा पुत्तर ऐ, चंद्रमा। एह् ब्रह्मा दा अंश ऐ। ब्रह्मा दे अंश च चंद्रमा प्रगट होए, अनसुईया दा पुत्तर ऐ। विष्णु दे अंश विच दत्तात्रेय भगवान प्रगट होए, दत्तात्रेय भगवान। ते शंकर भगवान दे अंश विच दुर्वासा ऋषि प्रगट होए। एह् त्रै अत्रि ऋषि दे पुत्तर न, त्रै अनसुईया दे पुत्तर, ब्रह्मा, विष्णु, महेश, चंद्रमा, दत्तात्रेय और दुर्वासा। दुर्वासा शिव जी ही न, दत्तात्रेय विष्णु हन, चंद्रमा ब्रह्मा। तो मैं सना रहा, इ'यै भगवान कोल मंगना, भगवान साढ़ा पैसा जां तीर्थ उप्पर लग्गे, जां इ'यै नेह् जग्गें च लग्गे, जां गौ सेवा च लग्गे, जां साधु सेवा च लग्गे। इ'नें चौं जगहें जेह्दा पैसा लगदा ना, एह् सब तों पवित्र होंदा। साधु सेवा, गौ सेवा और ऐसे जग्गें च, तीर्थें च। साढ़ा पैसा लड़ाइयें झगड़ें च नहीं लग्गे, साढ़ा पैसा शराबें कबाबें च नहीं लग्गे, साढ़ा पैसा बमारियें उप्पर नहीं लग्गे, साढ़ा पैसा इ'नें चौं जगहें लग्गे। जेह्ड़े लोक इ'नें चौं जगहें पैसा लांदे, उ'नें लोकें दे पैसे ना बमारियें उप्पर लगदे, ना शराबें कबाबें च लगदे, ना गै कुतै गलत जगह लड़ाइयें झगड़ें च। जे इद्धर लागे ओ ते इद्धर लग्गना शुरू होई जाग, ते अस की नहीं एह्दे कन्नै पुन्न करचै? जेह्ड़ा तीर्थियें उप्पर पैसा लग्गना, ओह् भी शुद्ध पैसा होंदा। पर तीर्थ भी उ'ऐ करी सकदा जेह्दे उप्पर भगवान दी कृपा होवे, नेईं ते लोक मते जन्म लेइयै घरें गै मरी जंदे बेचारे। देखो, सतयुग दा धाम ऐ बद्रीनाथ। जि'यां साढ़ी एह् माता आखा दी ना, मैं त्रै धाम करी आई। सतयुग दा धाम ऐ बद्रीनाथ, त्रेता युग दा धाम ऐ रामेश्वरम, तमिलनाडु। द्वापर युग दा धाम ऐ द्वारका, और कलयुग दा धाम ऐ जगन्नाथपुरी। जगन्नाथ भगवान साक्षात, साक्षात। जिसलै कृष्ण गे हे ना, ते अपना दिल इत्थै छोड़ी गे। अपना कलेजा इत्थै छोड़ी गे। ते दिल ते सब कुछ होंदा। उ'ऐ कृष्ण दा दिल जगन्नाथ भगवान दे रूप विच। उत्थै लकड़ी दा मंदर होंदा, लकड़ी दियां मूर्तियां होंदियां। बाकी हर मंदर च मूर्तियां पत्थर दियां न, पर जगन्नाथपुरी लकड़ी दी मूर्ति भगवान दी होंदी। 12 साल बाद ओह् मूर्ति चेंज होंदी। जिसलै 12 सालें ओह् मूर्ति चेंज होंदी ते पैह्ली मूर्ति चों पंडित दिल कढदे भगवान दा ते नमीं मूर्ति च धरदे। जगन्नाथपुरी साक्षात कृष्ण। उत्थै ऐ सुभद्रा, कृष्ण ते बलराम। समुंदर दा कंढा ऐ। जगन्नाथपुरी भगवान ने रुट्टी खाद्धी। उत्थै महिमा गै प्रसाद दी। उत्थै जिन्ने बी संगत जानी, उ'नेंगी प्रसाद खाने पौना। लक्ख बंदा चली जाग, ओह् तां बी प्रसाद पूरा होई जाना, भगवान गी भोग लग्गे दा। 30,000 बंदा जाग, तां बी भोग लग्गे दा पूरा होई जाना। 2 लक्ख बंदा होग रोज, तां बी ओह् भोग पूरा होई जाना, जेह्ड़ा भगवान गी भोग लगदा। उत्थै भगवान ने रुट्टी खाद्धी। त्रेता युग विच रामेश्वरम भगवान ने विश्राम कीता। भगवान ने की कीता हा? विश्राम। द्वारका भगवान ने श्रृंगार कीता। उत्थै भगवान दा श्रृंगार होंदा रौंह्दा। ते बद्रीनाथ भगवान ने तप कीता। बद्रीनाथ तप दी महिमा, जगन्नाथ प्रसाद दी महिमा, रामेश्वर विश्राम दी महिमा। उत्थै लोक विश्राम जरूर करदे, भामें इक रात करन। ते द्वारका भगवान दे श्रृंगार दी महिमा। एह् ऐ चार धाम। किते साडी गली वल आ, ओ हारां बालड़िया, किते साडी गली वल आ, ओ हारां बालड़िया, साडी गली वल आ, ओ मुरली वालड़िया। कुस सुन के अपनी सनाओ। कुस सुन के अपनी सनाओ। बंसरी वालड़िया। जय हो, ताली मारिए। हरि बोल। जय हो, हरि बोल, हरि बोल, हरि बोल। ताली मारिए। रोज मैं तेरे सत्संग आवां। रोज मैं तेरे सत्संग आवां। रोज मैं तैनू याद करां। रोज मैं तैनू याद करां। तेरा रोज भला मुरली वालड़ेआ। दुख देना रोज भला मुरली वालड़ेआ। किते साडी गली वल आ वालड़ेआ। उसे सुन के अपनी सना बंसरी वालड़ेआ। अर्जन वांगू कोल बिठा के। अर्जुन वांगू कोल बिठा के। वांग सुदामा गल नाल ला के। वांग सुदामा गल नाल ला के। सानू भी गल नाल ला मुरली वालड़ेआ। किते सानू भी गल नाल ला मुरली वालड़ेआ। किते साडी गली वल आ। श्री राधे। हरि बोल। जय हो, जय हो। ताली मारिए। हरि बोल। हरि बोल। रोज मैं तोके भाग उडावां। रोज मैं तोके भाग उडावां। भाग उडावां नाले हौसियां पावां। भाग उडावां नाले हौसियां पावां। साडे भी तेरा पाव मुरली वालड़ेआ। किते साडे भी कर तेरा पाव। वालड़ेआ। किते साडी गली वल आ। सानू भी अपना बना मुरलिया लड़िया। सानू भी अपना बना लड़िया। नित साडी गली वल आ मुरली वालड़िया। राधे राधे गोविंद गोविंद राधे। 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 राधे राधे गोविंद राधे। राधे राधे गोविंद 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 गोविंद राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोविंद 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 राधे। गोविंद गोविंद राधे। बोलो शंकर भगवान की जय। सर्व संतों की जय। हरि ओम नारायण, नारायण, नारायण। हरि ओम नारायण। तो मैं सना दा हा, 12 ज्योतिर्लिंग, सत्त पुरियां मनुक्ख दियां होई जान ते ओह् धरती पर जींदा मुक्त होंदा। इसी चार धाम आखदे। पर एह्दे लेई पूरा गै हिंदुस्तान फिरने पौंदा। सिर्फ सवेरे शामी 12 ज्योतियें लिंगें दा नांऽ गै लेई ओड़ो ते सत्त जन्म दे पाप खत्म। तीर्थें दी बड़ी महिमा ऐ। जित्थे जित्थे भगवान ने लीला कीती, ऋषियें लीला कीती, ओह् जगह तीर्थ बनी। कदे 12 ज्योतियें लिंगें दा तुस सवेरे शामी कदे नांऽ लेई ओड़ो, सत्त जन्म दे पाप धुची जंदे। 12 ज्योतिर्लिंग, सत्त पुरियां, जेड़ा करी लै ओह् जींदा मुक्त ऐ दुनिया। पर एह् करें ते उ'ऐ जिसी कोई लगन होग। आखदे पर एह् ऐ कि भगवान दे आशीर्वाद कन्नै, कृपा कन्नै, संतें दे आशीर्वाद कन्नै मेरियां होई गेदियां। मैं लक्ष्य बनाए दा हा कि जिन्ना चिर शरीर तंदरुस्त ऐ, इन्ना चिर एह् तीरथ करी लैने न। जिसलै शरीर जवाब देई जा ते कक्ख बी निं होना। बुड्ढे बंदे गी कोई गंगा बी न्हौन निं दिंदा, ते कुत्थै फाह् पाई लैना। मैं पास करने दी गल्ल ऐ। जिसले इंसान तीर्थ उप्पर निकलदा ना, उसले गै भगवान ओह्दे कन्नै कन्नै चली पौंदा। पक्की गल्ल ऐ। इक बारी मैं ज्योतिर्लिंग करन गेआ, ते कन्नै मी लेई गेआ रठाने आह्ले दर्शन साहब गी। ओह् बैठे दा बिच, ओह् बिच बैठे दा बंदा ऐ, मैं सामने गल्ल करां। ज्योतिर्लिंग करदे, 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 करदे जिसलै अस औरंगाबाद पुज्जे, ते उत्थे 12वां ज्योतिर्लिंग घुष्मेश्वर, औरंगाबाद कोलू कोई 17 किलोमीटर जंगल च। ते जिसलै औरंगाबाद पुज्जे ते सानू 9 बज्जी गे, 8, 8:30, 9 सिटी च। ते जिसलै अस उत्थे शैह्र च उतरे ते अग्गूं बस लैनी ही दर्शन करन जाने। ते असें कुसै गी पुच्छेआ, ओह् ऐसा इलाका कि साढ़ी भाशा ओह् निं फड़न ते उं'दी भाशा अस निं फड़चै। ना ओह् साढ़ी भाशा गी फड़न ते ना अस उं'दी भाशा गी फड़चै। इ'यां सारे कन्नै गै गल्लां होन। अज्ज बी तुस तमिलनाडु चली जाओ नी, तुस उं'दी भाशा समझी निं सकदे ते थुआढ़ी उ'नें निं समझनी। उत्थै जाइयै बिल्कुल गूंगा बंदा, ना ओह् हिंदी जानदे ते ना गै उ'नें अंग्रेजी सानू औंदी। फिर तुसें जेह्ड़ी चीज लैनी ऐ, उसी औंगल लाइयै गै दस्सनी। ऐवें आखां बई स्हेई लग्गा मैं। साढ़ा दर्शन साहब ते मौन गै होई गेआ उद्धर जाइयै। बोले गै नेईं। में आखेआ, "बोला दा की निं?" आखा, "बोलना की ऐ, समझ गै निं आवा दा।" तो जिसलै अस उत्थे उतरे, दोए बंदे हे अस, ओह् साहब बैठे दा पिच्छे, मैं लेई गेदा इस। सानू 9 राती बज्जी ते अग्गें जंगल हे, महात्मा होरें गी पता। सानू आखन लगे, "भई, हून राती निं उत्थे जाएओ, जंगली एरिया, सवेरे जाएओ। राती जागेओ, तुसें उत्थे खाने गी कक्ख निं लब्भना, रौह्गेओ कुत्थे? सवेरे जाएओ।" ते मिगी आस ही दर्शनें दी, ते राती दर्शन शैल होई जंदे, सवेरे रश होई जंदा। साहब बी डरे, मी आखन, "नेईं जाना, अस बेहियै बस्सा चली जन्ने।" बज्जी गे सानू 10 राती। साहब आखन लगा, "होटल भी बंद होई गे, रुट्टी कुत्थूं खागे?" ओह् मी आखेआ, "रुट्टी दी चिंता लग्गी दी, पैह्लें दर्शन कर, मंदर बंद होआ दा।" फिर आखन लगा, "रौह्गे कुत्थै?" मी आखेआ, "तुगी रौह्ने दी चिंता बनी दी, पैह्लें दर्शन कर, जिस कम्मा लेई आए।" ओह् सामने बैठे दा, "साहब खड़ा हो भाई, एह् बंदा, एह् गेआ, दिक्खो।" सूबेदार साहब है, बेही जाओ। एह् आखन लगा कि महाराज जी, रौह्ना कुत्थै ते खाना केह्? 10 बज्जी गे न, जंगल एरिया, कोई ढाबा होटल कक्ख निं ऐ, तुसें मरोआई ओड़ना। मी हस्सां ते एह्दा रंग इ'यां होए दा जि'यां रंग गै उड्डी गेदा डरदे। ते महाराज, ली कुत्थै आया मिगी? उ'आं उसलै केह् होआ दा हा कि मंदर बंद होआ दा हा ते भगवान गी स्नान होआ दे हा, संगार होआ दा हा भगवान दा लास्ट टाइम। ते मंदर दे अंदर उत्थै कपड़े खलाई ओड़दे न ते अपनी धोती दिंदे न। ते साढ़े आह्ले कपड़े खोह्लियै ते ओह्दे अपनियां धोतियां देनियां, धोती बन्नियै अंदर जाओ। अंदर गे ते मंदर मुंदर धोन लगी पे अस। ज्योतिलिंग बाहर, मंदर मुंदर धोन लगी पे, साफ सूफ कीता, बज्जी गे सानू 11:30। जिसलै उ'नें मंदर बंद कीता ते कड्ढी ओड़ेआ बाहर। सानू इ'यां हीखी ही कि कुतै मंदर च गै पुट्ठे पेई लैगे, पर उ'नें कड्ढी ओड़ेआ। मंदर बंद कीता, उ'नें आखेआ, "चलो बाहर।" हून जाचै कुत्थै? 11 बजे जाचै कुत्थै? कोई बात भी नहीं, कोई भाशा नहीं फड़ा दा साढ़ी, कोई ढाबा नहीं। साहब दुखी होई गेदा, आखा दा, "हून केह् करगे, कुत्थै रौह्गे, केह् खागे?" में आखेआ, "साहब, जिन्न सानू इत्थै पजाया ना, उन्न साढ़ा रौह्ने दा भी बंदोबस्त करना ते खाने दा भी करना।" पुच्छी लैओ जी, में चोरी गल्ल नहीं, मूंहा पर गल्ल करां। मैं, जिन्न सानू इत्थै पजाया, उन्न रौह्ने दा भी बंदोबस्त करना ते खाने दा भी। आखदा, "महाराज, अद्धी राती खाने दा कुत्थूं करना? होटल सारे बंद, रौह्ना कुत्थै?" मंदर आह्ले भी कड्ढी ओड़ेआ। में आखेआ, "थोड़ी जेही बाहर आ।" ते मिगी विश्वास है कि जेह्ड़ा एड्डी दूर सानू सद्दियै लेई आया ऐ जंगल दे बिच, ओह् कुसै ने लियांदा सानू, अस थोड़े आए। महाराज जी, जि'यां बाहर आए ना अस मंदरा दे, दकानां दकूनां सब बंद होई गेदियां। ते जिसलै सड़का पर पुज्जे ना, ते दो बंदे डोगरी बोला दे, सुनने आह्ली गल्ल, दो बंदे डोगरी बोलदे बोलदे जा दे। साहब बड़ा डरी गेदा, पर मी बिल्कुल नहीं डरेआ। मी पता कि जिन्ने लियांदे दा उन्नै बंदोबस्त करना। दो बंदे डोगरी बोलदे जा दे। जिसलै डोगरी बोली सुनी, में आखेआ, "एह् बंदे कोई जम्मू दे, साढ़े इलाके।" में आखेआ, "सीताराम।" ओह् हैनी बोले, उ'नें सोचेआ, "इ'यां होने कोई मंगने आह्ले।" नहीं जी, होंदे ते है। फिर में धरोइयै सुनेआ, डोगरी बोलन लगी पे ओह्। में फिर आखेआ, कन्नै 11 बजे दे राती, में आखेआ, फिर में आखेआ, "महां, सीताराम।" न्हेरा हा बड़ा। ओह् रुके। जिसलै रुके ते में आखेआ, "इक मिंट रुकी जाओ।" उ'नें इ'यां मोबाइल दी टार्च जगाई, मोबाइल दी टार्च जगाई ना, ते मोबाइल दी टार्च जगाई ते जिसलै मेरे मूंहा पर बज्जी ना, आखन लगे, "ओह् जोगिंदर शास्त्री।" जिसलै उ'नें आखेआ ना, "जोगिंदर शास्त्री," ते साहब, "महाराज, महाराज, महाराज, महाराज।" इ'यां नहीं बोलदे। इ'नें सोचेआ, "शुक्र ऐ कोई बंदा लब्भा।" पुच्छना भी पै। ते आखा दा हा, "रौह्गे कुत्थै ते खागे केह्?" में आखेआ, "दिक्ख तमाशा शंकर भगवान दा, दिक्ख भोले बाबा दा तमाशा।" महाराज जी, जिसलै उ'नें आखेआ, "जोगिंदर शास्त्री महाराज जी, तुस कुत्थै?" में आखेआ, "यार, अस ते जित्थै है, पर तुस कुत्थै?" आखन लगे, "अस ते दर्शन करन आए दे आं ज्हाजा पर।" में आखेआ, "यार, तुस ज्हाजा पर आए दे ओ, अस बस्सा पर आए आं, पर एह् ऐ भी हून कोई रौह्ने दी बंदोबस्त है?" आखन लगे, "साढ़े कन्नै बंदे आए हे अट्ठ, ते इत्थै पुज्जे ने चार, चार रेही गे ने पिच्छे। असें दो कमरे ले दे ने कराए पर, दो कमरे कराए पर ले दे ने, चार चार बंदे इक इक बैड्डा पर औंदे ने, ते ओह् ते पिच्छे रेही गे ना, ओह् कमरा साढ़े कोल है, चलो उत्थै।" पुच्छी लैओ झूठ ऐ, पुच्छी लैओ साहब, झूठ ऐ, कोई कराया नहीं, कोई पैसा नहीं। उ'ऐ स्हाब में ही भुक्खी दी, भोग सड़े दा। चलो, कमरे दा ते होई गेआ बंदोबस्त रौह्ने दा। महाराज, VIP कमरा खु'ल्ली गेआ साढ़े लेई, कोई कराया नहीं। जंगल दे विच। फिर आखन लगे, "शास्त्री जी, तुसें रुट्टी बी खानी होनी।" में आखेआ, "यार, खानी ते है।" आखन लगा, "रुट्टी बी साढ़े कोल है।" मां साहब, खां रुट्टी बी, रौह्ने दा बी जुगाड़। जिल्लै रेह् बी, रुट्टी बी, कराया बी सब उ'नें दित्ता। ते सवेरे 2000 रपेऽ दी पर्ची बी उ'नें कटाई, जेह्ड़ी मेन पुजारी बनियै पूजा करनी, नेईं ते असें कुतै दूरा गै दर्शन करने। जेह्ड़ी मेन पुजारी बनियै पूजा करनी होंदी, अभिषेक करना होंदा, ओह् पर्ची बी साढ़ी उ'ऐ कटाई। पूरी पूजा होई, मेन जजमान बनियै मंदर च बकायदा पूजा बी होई, सब कुछ होया। लास्ट बिच 2100 रपेआ उ'नें मत्था बी टेकेआ ते साल बी दित्ता। साहब हैरान होई आखन लगा, "महाराज, एह् केह् लीला?" में आखेआ, "लीला भोले बाबा जी दी, तू टैंशन निं लै। जेह्ड़ा सानूं घरा लेई आए दा ना, ओह् बंदोबस्त करदा महाराज।" करदा नेईं करदा? करदा ना? एह् मेरे कन्नै अनुभव होआ। में साहब सामने, बाद सवेरे गे, ओह् चली, उंदियां ज्हाजै दियां टिकटां हियां ते आखन लगे, "तुस मजे कन्नै आएओ जिसलै आना होग।" अस कमरे च रेह्, साहब आखन लगे, "कराया?" आखन लगे, "कराया थुआढ़ा देइयै देना, रोटी पानी सब कुछ।" फिर भगवान करदा निं इंतजाम। तुस बी घरा निकला करो सत्संग लेई। में लिखियै दिन्ना, पैर पुरगे ते कोई लैने आह्ला आई जाग तुसें। पक्की गल्ल ऐ महाराज। ते जे तुस घर बेहियै दलीलां करदे रेह्, बैड्डा पर बेहियै, भई जाचे, नेईं जाचे, थक्की जागे, ते फिर उ'ऐ गल्ल ऐ भई बैड्डा ने बी रोना थुआढ़े पर। एह् 7 दिन, अज्ज सतमां दिन ऐ, थुआढ़े बैड्ड बी शुकर करा दे होने, "भगवान शुकर ऐ, कुतै 7 दिन असें बसोई।" क्वांटल क्वांटल दा भार पाइयै डूंह्गे करी ओड़े दे। चलो, तुस ते भामें मेरा धन्यवाद करगे ओ, नेईं करगे ओ, पर एह् ऐ कि थुआढ़े बैड्ड धन्यवाद करा दे। बद्रीनाथ गेआ में, बद्रीनाथ। जिसलै तप्त कुंड च न्हान लगा, बद्रीनाथ दो कुंड न, इ'यां उत्थै बर्फ गै पेदी रौंह्दी, कड़ाके दी ठंड, औंगल निं लान होंदी पानिया दी। पर ओह् दो कुंड न जित्थूं गर्म पानी निकलदा, इक जनानियें लेई ऐ ते इक बंदे लेई ऐ। उत्थै न्हांदे लोक। उस गर्म पानी च न्हाने कन्नै सारी थकावट दूर होई जंदी। फिर बंदा मंदर च अंदर भगवान दे दर्शन करदा। में कल्ला गेआ, सोचा दा कि इत्थै एड्डी दूर आई गेआ, कौन मेरा वाकफ ऐ, कोई निं ऐ, कुत्थै रौह्ङ, केह् बंदोबस्त करङ। जिसलै कुंड बिच न्हा दा हा ना, ते उत्थै दो सरदार न्हा दे। आखन लगे, "शास्त्री जी, तुस कुद्धर?" में आखेआ, "बनी गेआ बंदोबस्त।" तो मेरा आखने दा भाव ऐ, भगवान ने एह् निं कि कुतै बंसरी फड़ियै सामने औना ऐ, जां उ'न्न कुतै डमरू त्रिशूल फड़ियै औना ऐ। जिस रूप विच थुआड़ी हैल्प होई दी ऐ, समझ लैओ भगवान ऐ। सच्च निं आखा। नामदेव दी रुट्टी कुत्ता लेई गेआ, ते नामदेव उसी कुत्ता निं समझा दा। नामदेव घ्यो दा कुज्जा लेइयै पिच्छे दौड़ा दा, आखदा, "मुरली आह्लेआ, सुक्की निं खायां, चुपड़ियै खायां।" ते कुत्ते च बंसी आह्ला बरकत होई। मतलब, जिस समें तुसें कोई जरूरत ऐ, कोई बंदा आई जंदा, थुआड़ी जरूरत पूरी करी ओड़दा। समझी लैओ, एह् बंदा निं आया, एह् जिसी बी याद कीता, उन्न बंदा भेजेआ। भगवान दा कोई रूप थोड़े, पता निं उन्न केह्ड़ा रूप धारण करियै थुआड़ी मदद करी जानी। सच्च में आखा, एक नाथ गी गधे च शिव जी लब्भी। एक नाथ संत हन महाराष्ट्र दे, बड़े अच्छे संत होए। गंगोत्री दा गंगा जल भरेआ ते कुत्थै रामेश्वर तमिलनाडु, उत्थै शिवें दे चढ़ाना। कावड़िया यात्रा हा, सावन मास। 200 साधु गंगोत्री दा गंगा जल भरे। पैदल चलदे, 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 चलदे जिसलै रामेश्वर आए ते अद्धा किलोमीटर मंदर रेही गेदा शिव जी दा, जेह्दे उप्पर उ'नें गंगा जल चढ़ाना, अद्धा किलोमीटर। 200 साधु कट्ठे चला दे हे, उं'दे च एकनाथ भी है। दिक्खो, संगतें दी अक्ख कैसी होंदी। शंकर भगवान ने दिक्खेआ, 200 साधु आवा दे न मेरे उप्पर जल चढ़ान। म्हीना होई गेआ इ'नेंगी पैदल चलदे, भला चैक करचै इं'दे बिच कोई असली साधु भी है कि नेईं। ते शंकर भगवान अद्धा किलोमीटर मंदर दे उ'नें गधे दा रूप बनाया ते इ'यां खड़प कीती डिग्गी पे। तड़फन लगी पे, लत्तां छंडन लगी पे, जीभ कड्ढी ओड़ी, तड़फन लगी पे। एकनाथ ने फटोफट जेह्ड़ी कावड़िया चुक्के दा हा ना गंगा जल, जेह्ड़ी गंगा जल दी मटकियां चुक्की दियां हा, एकनाथ संत ने फटोफट सारे संतें गी आखेआ, "अपना अपना गंगा जल इस गधे गी पलाई ओड़ो, एह्दे प्राण बची जान बेचारे, एह्दी जान बची जाए।" प्यासा तड़फा दा, सौन म्हीने गर्मी बड़ी होंदी। ते सारे साधु केह् आखन लगे? आखन लगे, "तूं ते पागल आ, एड्डी दूरा गंगा जल लेआंदा गंगोत्री दा, ते सामने मंदर रेही गेआ, असें ते शिव जी उप्पर चढ़ाना। पागला, एड्डी दूरा गंगा जल लेआनियै ते गधे पलाई ओड़चै।" उन्नै आखेआ, "भ्रा, तुस शिव जी दे चढ़ाओ ते मेरा शिव जी इ'यै गधा ऐ। जे मेरे गंगा जल कन्नै गधे दे प्राण बची गे ते शिव जी गी जल पुज्जी।" दिक्खेओ, ओह् गधा नेईं, ओह् शिव जी ने गै गधे दा रूप बनाया। एकनाथ ने उस गधे दी मुंडी अपने पट्टा पर रक्खी, तड़फा दा हा जेह्ड़ा गधा, अपना गंगा जल दी मटकी ओह्दे मुंहा च लद्दी। जि'यां उस गधे दे मुंहा च गंगा जल पेआ, इ'यां गै मंदर दी कंडोल बज्जन लगी पे, घैंटियां बज्जन लगी पेइयां, आकाशवाणी होई। उन्नै आखेआ, "एकनाथ, बड़ी दुनिया मेरे उप्पर जल चढ़ांदी ऐ, पर जि'यै लेआ जल तू चढ़ाया, इ'यै लेआ कोई लक्खें च कोई बिरला चढ़ाई ओड़दा। तेरा जल मिगी कबूल होई।" पर उ'न्न ते गधे गी पलाया, उ'न्न शिव जी उप्पर निं चढ़ाया। एह् कलयुग दी गल्ल ऐ। महाराज अपने आप कंडोल बज्जन लगी पे। उस्सै मौके शंकर भगवान ने मंदर दे पुजारी गी आखेआ, "भई जा, एकनाथ संत आवा दा ई, उसी पालकी च पाइयै मेरे कोल पजा।" पुजारी दौड़े मंदरा दे, साधु बड़े आवा दे पुच्छन, "एकनाथ कौन ऐ, एकनाथ कौन ऐ?" ते सारे आखन, "ओह् सदाई पिच्छे बैठे दा, गधे गी पानी पलाया।" महाराज जी, उसी गधे विच भी शंकर लब्भा दे। एकनाथ गी जिसले पुजारी आखेआ, "एकनाथ, थुआड़े जैसे संत जिस धरती पर चरण पान, ओह् तीर्थ नहीं बनदा, ओह् महातीर्थ बनी जंदा।" संत चलदे फिरदे तीर्थ होंदे, तीर्थ गी महातीर्थ जेह्ड़ा ओह् संत बनांदे। इस करियै एकनाथ ने गधे गी गंगा जल पलाइयै शिव जी प्रकट करी लेआ। नामदेव संत ने कुत्ते गी रोटियां खलाइयै मुरली आह्ला प्रकट करी लेआ। तुस भी जिसले थुआड़ी कोई गरज पूरी करे, थुआड़ी कोई लोड़ पूरी करे, समझी लैना एह् मनुक्ख नहीं आया, एह् रब इस रूप च आया। क्योंकि ओह् कोई भी रूप बनाई सकदा महाराज। संतें दी इ'यै लेई दृष्टि बनी दी। संतें गी सारे विच गै राम, सारे च राम, हर कुसै च उ'नेंगी राम दे दर्शन। तो शंकर भगवान आखदे, "हे उमा, जेह्ड़ा धरती पर इक बारी राम आखदा, तिन्न बारी मैं उसी प्रणाम करना।" इक बारी राम आखने आह्ले, क्योंकि शिव जी कोलू नाम जपक बड्डा कोई नहीं। उमा कहूँ मैं अनुभव अपना। श्री राम जय राम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम। जय राम, श्री राम जय राम जय जय राम। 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 राम ही केवल प्रेम प्यारा। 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 जा नहीं ले कोई जाननहारा। जा नहीं ले कोई जाननहारा। श्री राम जय राम जय जय राम। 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 बिन सतसंग विवेक न होई। बिन सतसंग विवेक न होई। राम कृपा बिन सुलभ न सोई। राम कृपा बिन सुलभ न सोई। श्री राम जय राम जय जय राम। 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 निर्मल मन जन सो मोहि पावा। निर्मल मन जन सो मोहि पावा। मोह कपट छल छिद्र न भावा। मोह कपट छल छिद्र न भावा। श्री राम जय राम जय जय राम। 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 श्री राम जय राम। तो मैं सना दा हा, इक बारी देवते बी तप करना होए ते इस धरती पर आने पौंदे। एह् धरती उप्पर आए दा मनुक्ख भगवान दे घर बी जाई सकदा, नरका च बी जाई सकदा, स्वर्ग बी जाई सकदा। इक बारी भगवान नारायण दे मन च तपस्या करने दी इच्छा जागी। भगवान किस लेई तपस्या करदे? संसार दे भले लेई। ते साधु भी इस लेई तपदे, संसार दे भले लेई। उ'नेंगी कोई अपना स्वार्थ नहीं होंदा। आपूं ते दो टिक्कड़ उ'नेंगी कुतों भी लब्भी जंदी। भगवान खीर सागर दे विच मन कीता तपस्या करां। हुन तपस्या करने लेई भगवान गी कोई जगह चाहिदी। खीर सागर चू भगवान विष्णु चले, नारायण चले, तप करने वास्ते सिद्धा प्रकट कुत्थे होए? हरिद्वार, हर की पौड़ी, उत्थे भगवान प्रकट होए। इस करी उस जगह दा नाम पेई गेआ हरिद्वार। उत्थे भगवान प्रकट होए। ओह् होई गेआ हरि दा द्वार, ते घर केह्ड़ा होया भगवान दा? फिर ओह् ते द्वार, दरवाजा होई गेआ। घर बद्रीनाथ, घर बद्रीनाथ। बद्रीनाथ गी बैकुंठ आखदे। उद्धव ने जिसले भगवान गी पुच्छेआ हा कि प्रभु, मैं थुआड़े कन्नै जाना, भगवान आखन लगे, ना कुसा दे कन्नै कोई आया ते ना कुसा दे कन्नै कोई गेआ। जिस दिन मैं आया हा, तू मेरे कन्नै थोड़ी आया हा। कल्ला बंदा आया ते कल्ले बंदे ने जाना। इत्थे इन्ना इन्ना चिर कुसा कन्नै संबंध ऐ, जिन्ना चिर कोई लैने देने दा संबंध ऐ। जिसलै ओह् लैने देने दा संबंध मुक्की जंदा ते दोस्ती टुट्टी जंदी। लैने देने दा संबंध बनदा ते दोस्ती पेई जंदी। आखदे भगवान ने उसले उद्धव गी कुत्थे भेजेआ? बद्रीनाथ। काशी गी नहीं भेजेआ, अयोध्या गी नहीं भेजेआ, वृंदावन गी नहीं भेजेआ। उद्धव ने पुच्छेआ, "भगवान, तुस कुत्थे रौंह्दे ओ?" उन्नै आखेआ, "बद्रीनाथ।" "जा बद्रीनाथ, उत्थे मेरा साक्षात वास।" एह् जेह्ड़ा बद्रीनाथ, जगन्नाथ, द्वारका, रामेश्वर, इत्थे भगवान साक्षात। जगन्नाथ भगवान दा दिल अजे भी है। आखदे 12 सालें बाद जिसले भगवान दी उत्थे मूर्ति बदलदे ना, मंदर दी मूर्ति, लकड़ी दी मूर्ति है उत्थे, उत्थे लकड़ी दे भगवान ने। ते उस दिन पूरे शैह्र दी लाइट बंद करी ओड़दे, पूरे नगर दी लाइट। जेह्ड़े पुजारी बद्रीनाथ दी मूर्ति नमीं रखदे, उ'नें पुजारियें दियें अक्खियें उप्पर पट्टी बन्नी ओड़दे। नेईं ते महात्मा ने पुच्छी लैओ झूठा। अक्खियें पर पट्टी बन्नी ओड़नी, परानी मूर्ति चों दिल कड्ढना भगवान दा, ते नमीं मूर्ति दे अंदर देन लगी पे 12 साल। पुच्छी लैओ जगन्नाथ। परानी मूर्ति विसर्जन करी ओड़नी, नमीं रक्खी लैनी। हां, एह् कैह्ली भला? आखदे जे पुजारियें दी अक्खीं उप्पर पट्टी नेईं बन्नो, पुजारी अन्ने होई जांदे। भगवान दे दिला दे दर्शन, इन्नी लाइट ही। उंदी पट्टियें पर अक्खीं बन्नियै, पट्टी बन्नियै ते फिर दूई मूर्ति च दिल रक्खना। अज्ज धोड़ी भी उस मंदर दे उप्परा कोई पक्षी नहीं लंघी सकदा, ना कोई जहाज लंघी सकदा। और आखदे उस जगह गेआ जित्थे कादसी गी मंदर दे पिच्छे भगवान ने बन्ने दा। कादसी ने भगवान दे प्रसाद नहीं खादा, जगन्नाथ प्रसाद दा महात्मा। क्योंकि उत्थे साक्षात भगवान, जित्थे दिल अजे भी भगवान दा है। मैं ते भाई दिक्खी आए दा, मिगी तां पता। जेड़ा भगवान गी भोग लग्गना, लक्ख बंदा होग, उसी सारे गी भोग लग्गना। थुड़ना है गै नहीं। आखदे उस समय हरिद्वार भगवान प्रकट होए, जिसलै तप करना लगे। जित्थे भगवान प्रकट होए, उस जगह दा नाम हरिद्वार पेआ। जिसलै हरिद्वार बंदा स्नान करदा ना गंगा च, ते ओह् विष्णु रूप होई जंदा, चतुर्भुज रूप होई जंदा। इन्ना महात्मा हरिद्वार। ते हरिद्वार कुंभ कैह्ली लगदा ऐ? 12 सालें। आखदे जिसले भगवान ने मोनी भगवान ने राहु दा सिर कट्टेआ ते भगवान ने आखेआ, "मी राक्षसें कन्नै लड़ी लैन," ते ओह् अमृत दा कलश जेह्ड़ा, कुंभ जेह्ड़ा, ओह् चंद्रमा गी दित्ता। ते इस कुंभ दी रक्षा करेआ, जिन्ने धोड़ी मी राक्षसें कन्नै लड़ी लैं। ते भगवान राक्षसें कन्नै लड़न लगी पे। चंद्रमा उस कुंभ गी लेइयै ना, अमृत दे कलश गी लेइयै ते हरिद्वार आई। राहु कोलू डरदा, राक्षसें कोलू डरदा। 12 साल चंद्रमा हरिद्वार गंगा दे विच छप्पे दे रेह्, उस कलश गी लेइयै, कुंभ गी लेइयै। राहु चंद्रमा गी तुपदा, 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 तुपदा जिसले हरिद्वार आया, ते अग्गे हर की पौड़ी छप्पे दा हा चंद्रमा कलश लेइयै। राहु चंद्रमा कोलू कुंभ खोआ दा, कलश खोआ दा, ते चंद्रमा खोन नहीं देआ दा। भगवान ने आखेआ जे राक्षसें अमृत पी लेआ ते इ'नें अमर होई जाना। चंद्रमा दे ते राहु दे हरिद्वार इक म्हीना घोल लगी रेही उस कलश उप्पर। राहु खोआ दा हा ते चंद्रमा खोन नहीं देआ दा। घोल भलूंगे च ओह् जेह्ड़ा अमृत दा कलश, ओह्दे च कुछ बूंदां डिग्गी पेई हरिद्वार। अमृत दियां बूंदां डिग्गियां। जित्थे अमृत दियां बूंदां डिग्गियां, उत्थे कुंभ दा स्नान होई। तां 12 सालें हरिद्वार कुंभ लगदा। 12 सालें गी की लगदा, 6 सालें की नहीं लगदा? कि 12 साल चंद्रमा उत्थे छप्पे दे रेह्। उस कलश गी लेइयै इक म्हीने लेई गै निं लगदा कि इक म्हीना उं'दा आपूं बिच्चें घोल भड़ूंगा होंदा रेहा, चंद्रमा दा ते राहु। आखदे कुंभ आह्ले म्हीने च जेह्ड़ा गंगा स्नान करे, इक म्हीने लेई ओह् गंगा जल अमृत बने दा होंदा। इक म्हीने लेई गंगा जल अमृत बने दा होंदा। जेह्ड़ा उस कुंभ दे म्हीने बिच गंगा स्नान करे, उसी अमृत दे स्नान करने दा फल मिलदा। ओह् मरियै स्वर्ग गी जंदा, जेह्ड़ा कुंभ न्हाई लै। कुतै कुंभ बी न्हाई लैओ इक बारी, 12 सालें लगदा कुंभ। इक म्हीने लेई ओह् गंगा अमृत बनी गेदी होंदी। जेह्ड़ा न्हाए, ओह् स्वर्ग गी जंदा, देवता बनदा। मनुक्ख उप्परा देवता बनी जंदा, जेह्ड़ा कुंभ न्हाए। तां लोक कुंभ स्नान करन जंदे। इन्ने चिरै च सूरज ते बृहस्पति आए, गुरु बृहस्पति। जिसलै उ'नें दिक्खेआ कि राहु चंद्रमा कोलों कलश खोहा दा, ते सूरजा ने ते बृहस्पति ने राहु गी फड़ी लेआ ते चंद्रमा कुंभ लेइयै नट्ठी। फिर राहु कोलू डरदा चंद्रमा 12 साल उस कुंभ गी लेइयै प्रयाग छप्पे दा रेहा। कुत्थै? प्रयाग। तुसें अज्ज सनाई ओड़ां कि इ'नें च'ऊं जगहें कुंभ कैह्ली लगदे न 12-12 सालें बाद। सानू तीर्थ दे बारे च नालेज होनी चाहिदी, फिर तीर्थ दा फल 100 च 100 बटा लभदा। ते जे तीर्थ दे बारे च असेंगी नालेज नेईं होवे, ते इ'यां गै न्हौना जि'यां चोई न्हौना। खरे उल्टा पुन्न करदे करदे पाप करी जाचै। तीर्थ उप्पर बड़ा सावधान होइयै जाना। तीर्थ उप्पर कीते दा पाप मिटदा नेईं। इ'यां कीते दे पाप तीर्थ उप्पर मिटी जंदे, पर जेह्ड़ा तीर्थ उप्पर पाप करो, ओह् पत्थर दी लकीर होई जंदी, ओह् निं मिटदी। इ'यां कीते दे पाप साधु बनियै धुची जंदे, पर जेह्ड़ा साधु बनियै पाप करी ओड़ो, पत्थर दी लकीर होई जंदी। इ'यां कीते दे पाप सत्संग च जाइयै धुची जंदे, जेह्ड़ा सत्संग च जाइयै पाप करी ओड़ो, पत्थर दी लकीर होई जंदी, ओह् कुतै बी नेईं फिर धुचदा। इस करियै चीजां सावधान होइयै करनियां। मैं सना दा हा, सुनेओ त्रोइयै कथा। इस लेई चंद्रमा कुंभ गी लेइयै ते प्रयाग छप्पी गेआ। फिर 12 साल प्रयाग छप्पे दा रेहा। प्रयाग केह् ऐ? गंगा, जमुना, सरस्वती। जेह्ड़ा प्रयाग न्हौंदा, ओह् सिद्धा ब्रह्मलोक गी जंदा। 10 करोड़ तीर्थ प्रयाग दे संगम विच बसदे। 10 करोड़ तीर्थ। कुतै प्रयाग बी न्हाई लै। जे मुरली आह्ले ने कुतै चाहेआ ते होई सकदा इस बारी कुंभ विच प्रयाग कथा करां मैं, जे चाहेआ बंसी आह्ले ने। कन्नै ते उत्थै गंगा स्नान होआ करग, कन्नै साधुएं दे दर्शन, कुंभ विच साधुएं दे दर्शनें दा महात्म। तो चंद्रमा 12 साल प्रयाग उस कुंभ गी लेइयै छप्पी रेहा, अमृत कुंभ गी लेइयै। राहु तुपदा तुपदा चंद्रमा गी जिसले प्रयाग आया, ते फिर इक म्हीना राहु दा ते चंद्रमा दा घोल भूंगा होया अमृत वास्ते। ओह् खोआ दा ते ओह् देआ दा नेईं। जिसले इक म्हीना लड़दे रेह् राहु ते चंद्रमा, राहु अमृत खोआ दा ते चंद्रमा निं देआ दा। ओह् घोल भलूंगे च जेह्ड़ियां बूंदां डिग्गियां, प्रयाग, ओह् कुंभ बनी, ओह् कुंभ स्नान होई। तुस डरदे डरदे ताड़ी मारो जां सुत्ते दे। देखो, एह् ताड़ी ओकड़ी बज्जी ऐ कि जेह्ड़ी सोनिया गांधी दे आने पर बजदी ऐ। एह् सत्संग आह्ली ताड़ी नहीं ऐ। मैं सना दा हा, उत्थे बूंदां डिग्गियां, दूआ कुंभ लगदा प्रयाग, 12 साल, हून औना ही नहीं इस बारी। इन्ने चिरै फिर सूरज ते बृहस्पति पुज्जे, उ'नें फिर राहु गी फड़ेआ, चंद्रमा फिर कुंभ लेइयै ते उत्थूं नट्ठा। कुंभ दे विच म्हीना गंगा दा जल अमृत होए दा होंदा। कुंभ स्नान जरूर करो, जरूर करो। कुंभ स्नान करने आह्ला बंदा नरका ही नहीं जंदा। फिर चंद्रमा कुंभ लेइयै नट्ठा राहु कोलू, कुत्थे गया? उज्जैन। कुत्थे? उज्जैन, शिप्रा नदी। उत्थे केह्ड़ी नदी बगदी? शिप्रा। आह, महाकाल दी नगरी अवंतिका। महाराज जी, सुखने विच भगवान औन ते ओह् सच होंदे। सुना दे ओ? सुखने च शिव मंदर लब्भे, शिवलिंग लब्भे, ते समझी लैओ लक्ष्मी कुतों औने आह्ली ऐ। सुखने च भगवान लब्भन ते सच होंदे। अवंतिकापुरी दा इक राजा हा इंद्रदुमन। उसी सुखने च भगवान आए। राजे सुत्ते दा हा ते सुखने च भगवान आए। भगवान आखन लगे, "राजा, जगन्नाथपुरी जा ते मेरा उत्थे इक मंदर बना।" ते राजा इंद्रदुमन जिसलै सवेरे उट्ठेआ ते सोचा दा सुखना आया। भगवान आखा दे, "जगन्नाथपुरी जा।" राजा चली गे, सुखने गी सच मन्नियै। भगवान ने आखे दा हा, "समुंदरा दे बिच्चा इक लकड़ी तरदी तरदी औनी ऐ, उस लकड़ी दा मेरा मंदर बनाया, मेरी मूर्तियां रक्खियां।" राजा जिसले सवेरे गेआ जगन्नाथपुरी ते दिक्खन लगा कि सुखना हा, पता नहीं सच ऐ कि झूठ ऐ। समुंदरा दे कंढे खड़ोते दा हा, इक लकड़ी तरदी तरदी आई। राजा आखन लगा, "सच ऐ सुखना।" हून सोचा दा, लकड़ी ते आई ऐ, पर एह्दा मंदर कि'यां, मूर्ति कि'यां बनां? राजे ने दुनिया भर दे मिस्त्री सद्दे, "भी इस लकड़ी दी मूर्ति बनाई देओ।" महाराज, उस लकड़ी पर ना चले आरी ते ना चले तेसा। सारे मिस्त्री हत्थ खड़े करी। राजा इंद्रदुमन, एह् जेह्ड़ा जगन्नाथपुरी राजे ने बनाए दा मंदर, इंद्रदुमन राजा, उसी सुखने च भगवान आए। राजा सोचा दा, "हून कि'यां मंदर बनां, ना आरी चला दी ते ना तेसा चला दा।" मिस्त्री हत्थ खड़े करियै जवाब देइयै। राजा जिसलै राती फिर सुत्ता, फिर भगवान दा ध्यान कीता, "भगवान, तुसें मिगी मंदर बनाने आह्ला आखेआ हा, पर एह् मिस्त्री ते जवाब देइयै न। इस लकड़ी पर ना आरी चला दी, ना तेसा चला दा।" फिर भगवान ने आखेआ, "चढ़दे आह्ले पासे दा इक बंदा औना ई सवेरे, ओह् बंदा निं होना, ओह् विश्वकर्मा होना, ओह् तुगी मंदर बनाई देग।" सवेरा होया ते चढ़दे आह्ले पासे दा सच्चें गै इक बंदा आई गेआ। ओह् विश्वकर्मा भगवान हे। राजा आखन लगा, "मंदर बनाना।" आखन लगा, "बनाई दे, पर राजा, मेरी इक शर्त ई, मंदर ते तुगी भी बनाई देंग, पर जिन्ने धोड़ी मंदर कंप्लीट नहीं होया, तू गेट नहीं खोलना, दरवाजा नहीं खोलना।" राजा आखन लगा, "ठीक है।" विश्वकर्मा मंदरा दे अंदर बड़ी, जगन्नाथ भगवान लगे मंदर बनान, लकड़ी दे मंदर, मूर्तियां। जिसले कोई अद्धा मंदर बने दा हा, जगन्नाथ भगवान दियां दिक्खेओ बाह्मां नी, इन्नियां इन्नियां बाह्मां न, दिक्खेओ तुस, है नी? अद्धा मंदर बने दा हा ते इक दिन रानी ने कन्न लाया दरवाजे कन्नै, अंदर आवाज नहीं आवा दी। रानी राजे गी आखन लगी, "राजा, मंदर बनांदे बनांदे उल्टा कुतै पाप होई जाना साढ़े कोल।" उन्नै आखेआ, "ओह् केह् गल्ल?" उन्नै आखेआ, "मिस्त्री अंदर खरे मरी गेदे भुक्खा। म्हीना होया अंदर, पैह्ले आवाज औंदी, हुन आवाज गै निं आवा दी। ते ऐसा निं होवे मिस्त्री अंदर गै मरी जाए, उल्टा पाप होई जाए। तू मंदर खोल ते सेही, भला अंदर है बी है कि नेईं।" ते उन्नै आखे दा हा, "मंदर निं खोलेआं।" राजे ने रानी दे आखे लग्गियै ते मंदर खोलेआ। जि'यां मंदर खोलेआ, अंदर विश्वकर्मा लोप होई। अजे मंदर अधूरा, अजे बाह्मां नहीं बनी होइयां जगन्नाथ दी, अधूरा हा। विश्वकर्मा लोप होई गे, आवाज आई मंदर च, "जा, अज्ज दे बाद च मंदर अधूरा गै रौह्ग ते अधूरा गै रौह्ग।" बाह्मां भगवान दियां नी, बस दर्शन करो। इ'यै गल्ल द्वारका महाराज जी, इ'यै गल्ल द्वारका। द्वारका भी भगवान पंडे पुजारियें थोड़ी जेही तौल करी ओड़ी। पंडे पुजारियें गी भगवान ने आखेआ हा कि नमें म्हीने बाद मिगी खूहा च कड्ढेओ ते फिर मंदरा च स्थापन करेओ। 9 म्हीने च बच्चा त्यार होंदा ऐ। ते पंडे पुजारियें सोचेआ, 9 म्हीने बड़े होंदे, जल्दी जल्दी भगवान आवे ते साढ़ा चढ़ावा चढ़े। उ'नें 6 म्हीने च गै मूर्ति रक्खी ओड़ी। ओह् मूर्ति बी तुस दिक्खेओ द्वारका दी, इ'यां ख'ल्ल गै दिखदी ऐ, सामने हैनी दिखदी। एह् सच्चियां गल्लां न महाराज जी। एह् जेह्ड़ी बद्रीनाथ भगवान दी मूर्ति ऐ, एह् कुसै ने कोई बनाई दी थोड़ी ऐ, एह् बी कुसै ने नहीं बनाई, एह् आपूं भगवान आए दे। एह् जगह दिक्खने आह्लियां होंदियां। मैं सना दा हा कि जिसले हरिद्वार भगवान प्रकट होए, जित्थे भगवान नारायण प्रकट होए, उस जगह दा नाम पेई गेआ हरिद्वार। भगवान फिर हरिद्वार दा पैदल चली पे बद्रीनाथ तप करने वास्ते। जिसले भगवान हरिद्वार दा पैदल ऋषिकेश पुज्जे ते अग्गे सत्त ऋषि उत्थे तपस्या करा दे। ऋषिकेश सत्त ऋषि तपस्या करा दे हे। सप्त ऋषि जिसले उ'नें भगवान गी औंदे दिक्खेआ ते उ'नें ऋषियें भगवान दी पूजा कीती, भगवान दी पूजा कीती, आरती कीती। ऋषि खुश होई गे, ऋषियें पूजा कीती, आरती कीती, भगवान उंदी पूजा पर खुश होई गे, ऋषियें दी पूजा पर। भगवान नारायण ऋषियें गी आखा दे, "ऋषियो, तुसें मेरी पूजा कीती, आरती कीती ऐ, कोई वरदान मंगो।" ते सत्ते ऋषियें केह् वरदान मंगेआ? उ'नें आखेआ, "भगवान, सानू एह् वरदान देओ, अज्ज दे बाद च इस जगह दा नांऽ ऋषिकेश होई जा, साढ़े नांऽ दा।" भगवान ने आखेआ, "जाओ, इत्थै तुसें मेरी पूजा कीती, आरती कीती ऐ, इस स्थान दा नांऽ ऋषिकेश हो।" तां करी उस जगह गी केह् आखदे? ऋषिकेश। ऋषियें दे नांऽ कन्नै ओह् जगह पेई। उत्थै भगवान दी पूजा कीती ही ऋषि। फिर भगवान ऋषिकेश दा अग्गे पैदल चले देव प्रयाग। केह् होंदा? जिसलै बद्रीनाथ गी जा दे ओ, तुसें यात्रा लेई चलेआ मी बगैर पैसे के। कोई कराया निं लग्गना थुआढ़ा, कोई तुसें थकावट निं होनी, तुसें सिर्फ चापी मारियै बौह्ना, में तुसें बद्रीनाथ पजाई ओड़नी। जिसलै ऋषिकेश दा चले भगवान, देव प्रयाग पुज्जे, उत्थे देवतें गी पता लग्गा, 33 करोड़ देवतें गी, भगवान जा दे ते ऋषियें पूजा कीती ऐ। सारे देवते भी आए, उ'नें भी भगवान दी उत्थे पूजा कीती। कु'नें? देवी देवते। जिसलै भगवान दी पूजा कीती, भगवान आखन लगे, "देवी देवताओ, तुसें मेरी पूजा कीती ऐ, कुछ मंगी लैओ मेरे कोल, कुछ मंगो।" देवता आखन लगे, "भगवान, जिस जगह असें थुआड़ी पूजा कीती ऐ, इस जगह दा नां साढ़े नां कन्नै होवे, इस जगह दा नां अज्ज दे बाद च देव प्रयाग होई जाए।" बोलो, देव प्रयाग की। ओह् बनी गेई जगह के? देव प्रयाग। देव प्रयाग दे अग्गे आई गेआ कर्ण प्रयाग, जित्थे दानवीर कर्ण ने तपस्या कीती ही, ओह् कर्ण प्रयाग। नंद प्रयाग, जित्थे नंद बाबा ने, कृष्ण दे पिता नंद बाबा ने जित्थे भगवान दी तपस्या कीती ही, उस जगह दा नाम पेई गेआ नंद प्रयाग। के? नंद प्रयाग। बद्रीनाथ जाओ ते जगह रस्ते च तुसें औंदा। उत्थे रस्ते च इक जगह श्रीनगर औंदा। इक श्रीनगर इद्धर है ना, इक श्रीनगर उस पासे है, बद्रीनाथ दी जगह। ओह् श्रीनगर भगवान ने कदूं बनाया हा? तुस जागे ओ तीर्थ यात्रा पर ते जगह जेह्ड़ियां सुना दे ओ लब्भनियां सारियां, तुसें बड़ा मजा आना। ओह् श्रीनगर भगवान ने कुसलै बनाया हा? जिसलै नारद दा मोह भंग करना। नारद गी इक बारी अभिमान होई गेआ कि मैं कामदेव गी जित्ती लेआ। ते नारद दा अभिमान भंग करने लेई भगवान ने उस नगर दा, ओह् श्रीनगर बनाया। उत्थूं दा इक राजा शील निधि बनाया, बड़ा सोह्ना नगर बनाया। ओह् ओकड़ा शैह्र ऐ जेह्ड़ा बद्रीनाथ च जंदे श्रीनगर। रस्ते च उत्तरकाशी भी औंदी, बड़ी सुंदर जगह, गंगा दा किनारा। आहा, उत्तरकाशी धृतराष्ट्र ने तपस्या की। धृतराष्ट्र, कुंती, गंधारी। जिसलै विदुर इ'नेंगी लेइयै गेआ हा ना, धृतराष्ट्र राजे गी कि केह् करा तू घर, चल तप कर जाइयै, राम राम जप। 100 पुत्तर मरी, अजें बी घरा कन्नै कलावा मारे, अजें बी तुगी भगवान चेता नहीं आवा दा। छोड़ इस घर दी ममता, राम राम जप। ते रातों रात उसलै विदुर धृतराष्ट्र ने कुंती गी ते गंधारी गी लेइयै उत्तरकाशी आई गे। कुत्थै? बड़ी सुंदर जगह महाराज। आहा, उत्तरकाशी इन्नी सुंदर जगह कोई साहब। गंगा कंढे बगा दी, बिल्कुल मजा आई गेआ। उत्थे धृतराष्ट्र, गंधारी ते कुंती ने शरीर छोड़ेआ। कुत्थे? उत्तरकाशी। उत्थे विश्वनाथ दा मंदर भी है, काशी विश्वनाथ है ना इक, उत्तरकाशी भी विश्वनाथ है महाराज जी, है ना? हां, आखदे काशी आह्ला विश्वनाथ अपने भगत गी मिलने लेई इक बारी उत्तरकाशी आया। उन्नै आखेआ, "जा, इस जगह दा नाम विश्वनाथ है।" बड़ियां सुंदर जगह न। इ'नें जगहें दा ते चिंतन गै करी ओड़ो ते मन निर्मल होई जंदा महाराज जी। एह् जिंदी जगह दे में नांऽ लै ना, मन गी निर्मल करने आह्लियां जगह न। फिर भगवान ने जिसलै बद्रीनाथ भगवान गे, ते बद्रीनाथ भगवान तप करने लेई भगवान ने जगह पसंद की। बद्रीनाथ भगवान ने तप कीता, जगन्नाथपुरी भगवान ने रुट्टी खाधी, रामेश्वर भगवान ने विश्राम कीता, द्वारका भगवान ने श्रृंगार कीता। इ'यै चार धाम न। इ'नें गै चार धामां। इक जगह भगवान तप करदे, इक जगह सौंदे, इक जगह खंदे, इक जगह टौर करदे। जिस समें बद्रीनाथ भगवान गी जगह पसंद आई, अलकनंदा नदी दे किनारे, आह, अलकनंदा, गंगा बगा दी, अलकनंदा गंगा दे किनारे शिव जी दी कुटिया। कुदी? शिव जी ते पार्वती रौंह्दे। निक्की जेही कुटिया बनाई गंगा दे कंढे। भगवान चली गे। भगवान ने निक्के जे कन्हैया दा रूप धारेआ। 3 साल दा कृष्ण बनी गेआ भगवान। बड़ा सोह्ना, पैरें पंजेबां, नीला नीला रंग, मोर मुकट लग्गे दा, कुंडल कुंडल बाल, ओह् कड़ाके दी ठंड, बद्रीनाथ। ते कृष्ण कल्ला गै अलकनंदा गंगा दे किनारे खड़ोते दा। शिव जी ते पार्वती सवेरे गंगा स्नान करन जा दे। शिव जी ते पार्वती सवेरे गंगा स्नान करन जा दे हे। अग्गे अग्गे शिव जी चला दे हे, पिच्छे पिच्छे मां पार्वती चला दी ही। इन्ने चिरै गी उस कन्हैया ने पार्वती दी साड़ी फड़ी लेई। कन्हैया ने पार्वती दी साड़ी फड़ी लेई। "मां, मां, मां।" पार्वती ने दिक्खेआ, इस जंगल च, इस कड़ाके दी ठंड च एह् बच्चा कौन आ कल्ला? ना एह्दा मां, ना एह्दा प्यो, ना कोई एह्दे कन्नै नंग मनूंगा, इन्नी ठंड। मां है ना, मां गी दया आई। पार्वती दी साड़ी फड़ी लेई कन्हैया ने। पार्वती पुछदी, "बेटा, तेरे माता पिता कौन न?" आखदा, "कोई नहीं है, मिये सारे दा माता पिता।" ते शिव जी अग्गे अग्गे चला दे हे। शिव जी आखन लगे, "पार्वती, तू कोह्दे कन्नै गल्लां करा दी? कौन है जेह्दे कन्नै तू गल्लां करा दी? चल, न्हाने दा टैम होआ दा, ब्रह्म मुहूर्त जा दा।" आखन लगी, "भोले बाबा, दिक्खो, दिक्खो, निक्का जेहा जागत, कल मकुल्ला बेचारा नंग मनूंगा ठंडा च ठरा दा।" भोले बाबा आखा दा, "पार्वती, एह्दे चक्करे च नहीं फसेआं, एह् कोई जागता नहीं हो, एह् सारे दा पिता ही है, छोड़ इसी ते आ मेरे पिच्छे।" आखन लगी, "प्रभु, थुआड़े अंदर दया नहीं है, दिक्खा कल मकुल्ला बेचारा ठुर ठुर करा दा, इसी अंदर ब्हाली आचे कुटिया च ते फिर न्हाई आचे।" उन्नै आखेआ, "तुगी मी आखा दा, एह्दे चक्करे च नहीं फसेआं, इन्न कुसी नहीं छल्लेआ।" पार्वती आखा दी, "थुआड़े अंदर दया नहीं है, तरसा नहीं है, बेचारे गी ठंड लग्गा दी।" पार्वती ने कन्हैया गी चुक्केआ ते अपनी कुटिया दे अंदर लेई गेई, अपनी कुटिया दे अंदर। मां है ना, कुटिया दे अंदर लेई गेई, आखन लगी, "तू इत्थे लेट ते मैं न्हाइयै आई।" पार्वती न्हान गई ते कन्हैया ने पिच्छू कुंडा मारी ओड़ेआ, अंदरा कुंडा बंद करी ओड़ेआ। ओह् कुटिया हा शिव जी दी ते पार्वती दी। खोई लेई कु'न? खोई कु'न लेई? एह्दा कम्म हा खोना। इन्न मक्खन नहीं छोड़ेआ ते कोठा कोह्दा खोता हा सब तों पैह्ले? शिव पार्वती दा। एह् जेह्ड़ा बद्रीनाथ ऐ ते शिव जी ते पार्वती रौंह्दे हे। जिसलै शिव जी ते पार्वती न्हाइयै आए वापस, ते अंदरा कुंडी चाढ़ी बैठे दा, ते इ'यां करियै बेही गेदा। पार्वती आखा दी, "कुंडी खोल," ते अग्गूं बोला दा नहीं। केई चिर शिव जी ते पार्वती बाहर खड़ोई रेह्, बलगदे रेह्, ओह् कुंडी नहीं खोला दा। शिव जी आखन लगे, "पार्वती, तुगी मैं आखदा हा ना, एह्दे चक्करें च नहीं फसेआं, जा कोठा भी खुआई ओड़ेआ, बने बनाए दी कुंडी भी खुआई ओड़ी। चंगा भला कोठा बने दा ही, हून कि'यां बनाना ही?" आखन लगी, "इन्ना शरारती ऐ, मी दया कीती, मी तरस कीता, मैं ठरा दा, ते मी इस करी अंदर ब्हाली।" उन्नै आखेआ, "हून तू बाहर रौह ते उसी अंदर रैह्न दे।" महाराज जी, पार्वती ने बाज मारी, "खोल कन्हैया कुंडा।" आखदा, "मां, एह् कुंडा नहीं खु'ल्लना, हून सारी उम्र नहीं खु'ल्लना। हून एह् कुंडी मिगी देई ओड़ो ते तुस दूए प्हाड़ा पर केदारनाथ जाइयै डेरा लाई लैओ।" इद्धर बद्रीनाथ ऐ ते इद्धर केदारनाथ। पैह्ले बद्रीनाथ जित्थै भगवान ना, एह् शिव जी दी कुटिया, कोई लेई कृष्ण दी। कराए पर लेई लेई, कराए पर लेई ते दित्ती गै नहीं वापस। जि'यां अजकल लोक कराए पर लैंदे ते वापस नहीं ना दिंदे, एह् पैह्ले सिस्टम कन्हैया ने चलाए दा, कराए पर लैनी ते देनी नहीं। कन्हैया अंदरा बोलेआ, आखन लगा, "हून मिगी पसंद आई गेई एह् जगह, एह् छोड़ो ते तुस केदारनाथ डेरा लाओ भोले बाबा, ते मेरे वास्ते रैह्न।" शंकर भगवान केदारनाथ चली गे ते नारायण भगवान बद्रीनाथ। ओह् जगह कोह्दी ऐ? शिव जी दी, कराए पर लेई दी ऐ कृष्ण। उस्सा मौके कृष्ण भगवान उत्थे बेहियै, महाराज जी, भगवान ने हजारां साल तप कीता। सुनियो, जागे बद्रीनाथ ते गल्लां तुसें इत्थे लब्भनियां। सुनी दियां होन ते तुसें मजा औग। जाएओ तां अपने मेज खु'ल्लने आह्ला गेट। 6 म्हीने गेट खु'लदा ऐ ते 6 म्हीने बंद रौंह्दा। 6 म्हीने उत्थे मनुक्ख सेवा करदे भगवान दी, 6 म्हीने उत्थे देवता सेवा करदे। 6 म्हीने बद्रीनाथ दी पूजा कु'न करदे? देवता। जिसलै मंदर बंद होई जंदा 6 म्हीने सर्दियें च, ते देवता पूजा करन औंदे स्वर्ग च, ते 6 म्हीने फिर मनुक्ख सेवा करदे। नेईं ते जाइयै दिक्खी लैओ, अज्ज बी जिसलै मंदर बंद होंदा ना, जिस दिन देआली आह्ले दिन मंदर बंद होंदा नी, भगवान बद्रीनाथ दा, जिस दिन कवाड़ बंद होंदे, जेह्ड़े पुजारी ने 6 म्हीने दा घ्यो उत्थे छोड़ियै औंदे न, पूरा टब भरियै औंदे घ्यो दा जोता वास्ते। पूरा टब घ्यो दा भरे दा होंदा जोता वास्ते 6 म्हीने। ते महाराज, जिसलै 6 म्हीने बाद दरवाजा खोलदे पुजारी ते टब घ्यो दा खाली होंदा। अज्ज बी, अज्ज बी। फिर कु'न जोत बालदा? देवता। 6 म्हीने देवता पूजा करदे भगवान। आखदे उस्सा समें जिसले भगवान तपस्या करा दे हे, तपस्या च बेहियै भगवान, ते बद्रीनाथ तुसें पता इन्नी बर्फ पौंदी ऐ, तपस्या पर बैठे दे हे भगवान, उप्पर बर्फ जमी गेई। भगवान उप्पर बर्फ जमी गेई। तपस्या च बैठे दे, पूरी बर्फ उप्पर जमी गेई। इन्नी समाधि लाई ओड़ी भगवान। तुस बद्रीनाथ जाओ, भगवान इ'यां समाधि च बैठे दे, उत्थे तुसें तप दी मूर्ति लब्भग। बद्रीनाथ इक माला करी ओड़गे ना, 10,000 माला दे बराबर होई जंदी। बद्रीनाथ जागे ते उत्थे इक बेहियै माला कर लैओ, तीर्थ पर जाइयै माला कर लैओ, बड़ा फायदा। घर विच माला करने दा 10 गुणा फल, गौशाला च माला करने दा 100 गुणा फल, गंगा दे किनारे माला करने दा 1000 गुणा फल, शिवाले विच माला करने दा लक्ख गुणा फल। आई समझ? शिवाला कोई होवे, शिवाले शिव मंदर, ज्योतिर्लिंग कोई, आप शंभू होवे, उत्थे मता फायदा। ते जित्थे कोई सिद्ध पुरुष होवे, संत महापुरुष होन, उत्थे माला, ओदे सामने माला जपने दा करोड़ गुणा फल। सतगुरु दे सामने, सतगुरु दे सामने माला जपने दा करोड़ गुणा फल होई जंदा। सब तो ज्यादा फल सतगुरु दे सामने माला जपने दा होंदा। गुरु दे कोल जाना ते घड़ी कोई बेहियै राम राम जपना। एह् निं कि गुरु गी सारे म्हीने दी कथा सनानी ते फिर 50 रपेऽ मत्था टेकना। सारा दुख गुरु दे चाढ़ियै। मैं सना दा हा, उस समें जिसलै लक्ष्मी माता ने दिक्खेआ कि मेरे पति देव नहीं लब्भा दे, कुत्थै गे, बैकुंठ खाली होई गेआ। लक्ष्मी माता नारद गी पुछदी ऐ, "नारद, भगवान कुतै दिक्खे तुसें? केईं चिर होआ भगवान गी गुआचे दे, लब्भा दे गै नेईं।" ते भगवान बगैरा बैकुंठ खाली होई गेदा, बैकुंठ बी बैकुंठ नहीं रेहा। महाराज जी, बैकुंठ दी शोभा बी भगवान कन्नै, ते आश्रम दी शोभा बी गुरु कन्नै होंदी। जे गुरु गै नेईं, संत गै नेईं, ते आश्रम कैह्दा? करदा गुरु अंदर होवे। लक्ष्मी आखन लगी, "बैकुंठ खाली होई गेदा, ना कुतै भगवान लब्भे।" नारद ने आखेआ, "माता, इस मौके भगवान बद्रीनाथ बेही तप करा दे न।" ते लक्ष्मी दौड़ी। जिसलै लक्ष्मी आई ते केह् दिखदी? भगवान दे उप्पर बर्फ जमी गेई, बर्फ गै बर्फ होई गेई। लक्ष्मी ने सोचेआ, "भगवान तप करा दे न संसार दे भले लेई, हून मैं केह् सेवा करां, हून मैं केह् सेवा करां जेह्दे कन्नै भगवान दा समाधि बी नहीं खु'ल्ले, भगवान दे तप विच कोई विघ्न बी नहीं पवे, पर सेवा केह् करां?" उस्सै मौके माता लक्ष्मी ने केह् कीता कि तप च विघ्न बी नहीं पवे, माता लक्ष्मी भगवान दे उप्पर बैरी बनियै ते सांऽ करी बैठी। बैरी बनियै लक्ष्मी ने बैरी दा रूप धारण कीता, बैरी बनियै ते सांऽ करी ओड़ी भगवान। जेह्ड़ी बर्फ भगवान उप्पर पवा दी ही ना, ओह् बर्फ लक्ष्मी उप्पर पौन लगी। पूरी बैरी गै बर्फा कन्नै भरोई गेई। बैरी गी बदरी आखदे। बैरी गी केह् आखदे संस्कृत च? बदरी। इस करियै उसी आखदे, बोलो बदरी भगवान, भगवान बद्रीनाथ भगवान। जिसलै भगवान ने समाधि खोली, मते चिरा बाद अक्खां खोलियां ते दिक्खेआ लक्ष्मी बैरी बनी दी, बर्फ गै बर्फ लक्ष्मी दे उप्पर। भगवान लक्ष्मी दी सेवा पर खुश होई गे। भगवान ने लक्ष्मी गी आखेआ, "लक्ष्मी, तू बड़ी सेवा कीती है, कोई वरदान मंग, कोई वरदान मंगी लै मेरे कोल।" लक्ष्मी आखन लगी, "प्रभु, जे तुसें मिगी देना ते वरदान देओ, अज्ज दे बाद च इस मंदर दा नाम मेरे नां कन्नै होग।" भगवान ने आखेआ, "जा, अज्ज दे बाद च इस मंदर गी लोक बद्रीनाथ आखा करन।" बोलो बद्रीनाथ भगवान। बद्री बैरी गी आखदे। ते बैरी कौन बनी दी ही? लक्ष्मी। इन्ने चिरै गी जिसलै लक्ष्मी गी वरदान दित्ता भगवान ने, ते कोल अग्नि देवता हा। एह् जेह्ड़ा अग्नि देवता, अग्नि देवता बी दौड़दा भगवान दे सामने आई गेआ। आखन लगा, "प्रभु, मैं भी बड़ी सेवा कीती है थुआढ़ी।" उन्नै आखेआ, "केह् सेवा कीती?" "प्रभु, तुस समाधि च बैठे दे होंदे हे ते मी थुआढ़े मंदर च झाड़ू मारदा।" भगवान ने आखेआ, "जा अग्नि, तुगी आशीर्वाद दिन्ना, जब तक इत्थै मेरा मंदर बनी रौह्ग, तू इ'यां करेआं कि मेरे भक्त जेह्ड़े मेरे दर्शन करन आवा करन, क्योंकि इत्थै ठंड बड़ी ऐ, जेह्ड़ा बी औंदा ओह् ठुर ठुर करन लगी पौंदा, ठंड बड़ी ऐ, इन्नी ठंड ऐ कि कोई स्हाब नहीं। बद्रीनाथ न्हाई ते सकदा नहीं उत्थै बंदा, ठंडे पानिया च जम्मी जंदा ऐ। जा अग्नि देवता, इ'यां करेआं, जेह्ड़े भक्त मेरे दर्शन करन आवा करन, तू गर्म पानी करी उ'नेंगी देआ करेआं, एह्दे च स्नान करियै ते ओह् मेरे दर्शन करा करन।" ओह् जेह्ड़ा गर्म पानी दा कुंड ऐ, ओह् अग्नि देवता ऐ। अग्नि देवता भगवान दी सेवा करा दा। गर्म कुंड च लोक न्हाइयै ते फिर मंदर अंदर जंदे न, उसी नारद कुंड भी आखदे। जा अग्नि देवता इत्थै सेवा करदा रौह्ना। वाह, टैम ते बड़ा होई गेआ। भाई, अज्ज टैम मता होई गेआ, पता गै नहीं लग्गा। तो इस करियै एह् जग परसों मुक्की जाना। सुन लैओ सूचना, परसों एह् जग समाप्त होई जाना। अज्ज दा जेह्ड़ा भंडारा ऐ, लंगर प्रसाद ऐ, ओह् साढ़े सत्तोआली दे कुलदीप सिंह कप्पा, उंदी तरफा भंडारा, उंदे नां दी ताड़ी मारी ओड़ो। कल भी सत्तोआली दा गै भंडारा हा, अज्ज भी सत्तोआली दा गै भंडारा। तो, हां? हां, कल 25 तरीक जेह्ड़ा भंडारा ऐ, ओह् साढ़े विभीषण कुमार, विभीषण कुमार भोला, पिंड खाने चक्क दे, उं'दे नांऽ दी ताड़ी मारो। कल 25 तरीक उं'दा लंगर ऐ। भगवान उं'दे अन्न धन दे भंडार भरियै रक्खे। ते लास्ट जेह्ड़ा लंगर ऐ 26 तरीक, ओह् थुआढ़ा सारें दा सांझा ऐ, थुआढ़ा सारें दा सांझा। कैली कि लास्ट लंगर अस कुसै गी नेईं दिंदे। की निं दिंदे भला? कि मैं चाह्न्ना सारें दा मुट्ठ मुट्ठ चौल, दाल, पैसा, इक इक दाना गै भामें पाएओ, परसों आह्ले भंडारे च जरूर पाएओ। मैं चाह्न्ना कि इस इलाके दा बंदा कोई गरीब निं रवै, सब अमीर होई जाए। ते अमीर कि'यां होंदा बंदा? सुदामा इन्ने धोड़ी गरीब रेहा, जिन्ने धोड़ी सुदामा ने भगवान दे घर नप चौल निं लेते। एह् बी भगवान दा घर ऐ, वैष्णो देवी दा जग चला दा। तुसें बी कल मां वैष्णो दे दरबार च लप लप चौल अपनी नेक कमाई चों परसों भंडारे वास्तै, कल लेआनगे ते परसों बनग, ते जे परसों लेआंदा ते इन्ने धोड़ी थुआढ़े औंदे ते भंडारा बनी जाना। परसों थुआढ़ा सारें दा सांझा भंडारा होना, पूरी संगत दा। सुदामा आह्ले लप चौल लेइयै तुसें कल सारें औना। चौल, दाल, पैसा जो बी तुसें कल देना ऐ, ओह् थुआढ़ा परसों भंडारे दे विच पेई जाग। ओह् सारे इलाके दा सांझा भंडारा होना। इस करियै असें लास्ट भंडारा जेह्ड़ा ऐ, ओह् कुसै गी निं दिंदे। ओह् गरीब कोलू गरीब बंदे दा बी हिस्सा पुआने आं। कि मैं चाह्न्ना कि जिदा इत्थै हिस्सा पवे, माता रानी उसी बी मालो माल करी, ओह्दे बी अन्न धन दे भंडार भरियै रक्खे। तो इस करियै कल 25-30 जी लेइयै औंदी ऐ। तो ओह्दे दर्शन पाऊं, चरणों के दर्शन पाऊं। श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं, श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। संग में सोहे वृषभानु दुलारी, संग में सोहे वृषभानु दुलारी। ललितादिक सब सखियां प्यारी, ललितादिक सब सखियां प्यारी। मैं उन चरणों के गुणगान गाऊं, मैं उन चरणों के गुणगान गाऊं। श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं, श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। श्री हरिदास के प्यारे तुम हो, श्री हरिदास के प्यारे तुम हो। मेरे मोहन जीवन धन हो, मेरे मोहन जीवन धन हो। वास सदा वृंदावन पाऊं, वास सदा वृंदावन पाऊं। श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं, श्री राधे गोविंदा तेरी आरती गाऊं। बोल श्री रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। उमापति महादेव की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। राधे गोपाल भगवान की जय। जानकी नाथ, गौरी गणेश भगवान की जय। 24 अवतारों की जय। द्वादश ज्योतिर्लिंगों की जय। सप्त पुरियों की जय। मुनि वेद व्यास की जय। मुनि सुखदेव की जय। देव ऋषि नारद की जय। सनकादि ऋषियों की जय। ब्रह्म ऋषियों की जय। देव ऋषियों की जय। राज ऋषियों की जय। सप्त ऋषियों की जय। अपने अपने गुरु महाराज की जय। अपने कुलदेव महाराज की जय। 33 करोड़ देवी देवता की जय। दाता रणपा देव महाराज की जय। महाशक्ति चंपा शास्त्री महाराज की जय। महात्मा श्री नरेंद्र दास।